अब कइसे लागिस, चलो बताओ। बढ़िया लागिस कि नहीं भाई? भगवान के भजन ला ताली बजा के गाबे नहीं, तहन मन आनंदित हो जाथे, मन प्रसन्न हो जाथे, चेहरा मुस्कान आ जाथे। शंकर भगवान की। हाँ, चेहरा मुस्कान आना जरूरी हे। मैं आहों त देखेंव कई झन कइसे बइठे रही, चौनो मनो मन मोने मोर कह के बोल। ईमान से डोकरी दाई इसने बइठे रहिस वो। हाँ, एकदम हंसते हुए बइठो, बढ़िया मुस्कुराते हुए बइठो। भगवान के कथा सुने बर बइठे हो ना, अब भगवान के कथा सुने बर बइठे त बने हाँसत मुस्कुरावत बइठ, मुंह फुला के बइठे, का मतलब वो? बोलो शंकर भगवान की। हाँ, हाँसे के वरदान भगवान ह मइनखे मन ल दे हे डोकरी दाई, सुने? हाँ, हाँसे के वरदान भगवान ह मइनखे मन ल दे हे। ता, अउ कोनो ल हाँसत देखे हो? कइसे? अउ कोनो ल हाँसत देखे हो? का कथो? मइनखे मन हाँसथे, मइनखे मन मुस्कुराथे। देख, पाछू महत बबा मन बइठे ते मन स्माइल फेंकत हे। ता, महत बबा मन स्माइल फेंकत हे, यहाँ डोकरी दाई मन स्माइल फेंकत हे। ता, हाँसे के वरदान भगवान मइनखे मन ल दे हे। ता, मइनखे मन हाँसथे, मइनखे मन मुस्कुराथे, ते कइसे वीडियो वालों पर चढ़ जाबे वो? अतक जोरदार जगह म बइठे रहे ते वहाँ तीन संग संग जावत हस। ओला उठा के बइठा तो ये करा। बोलो शंकर भगवान की। हाँ, अउ कोनो नहीं हाँसे बतात मैं, छेरी बोकरा ल हाँसत देखे हस? ऐ, छेरी बोकरा हाँसथे? अब ले छेरी अउ बोकरा मन हाँसही त कइसे दिखही? तुमन ला पूछत कइसे दिखही वो छेरी बोकरा मन हाँसही त? बोलो शंकर भगवान की। देखो दाई ददा हो, ये सुंदर भगवान के कथा हे। भगवान के भजन करे बर जब भी बइठो, एकदम हाँसते मुस्कुराते हुए, एकदम आनंदित हो बइठो। अउ भगवान के भजन ला घलो गाय खरे, जतका हो सके। ता, ये अतकीच पंता हे, हरे रामा रामा राम, अतकीच हे नहीं। ता, अउ कतको झन मन एकदम चुपचाप रहो। वहाँ विदेश के मन गाय चालू कर दे, विदेश के मन, हरे राम हरे श्याम, हरे रामा हरे श्याम। विदेश के मन गाथे हो, हमर देश के मन भुला गे, छत्तीसगढ़ के मन। ता बोलो शंकर भगवान की। अब ये राम के नाम काय जानथो दाई हो? भगवान राम के नाम काय? शंकर जी बताइस, शंकर जी हा। मंगल भवन मंगल हारी। बोलो गजानंद भगवान की। भगवान शंकर जी महाराज किहिस मंगल भवन अमंगल हारी। राम के नाम का हे? मंगल के भवन हे अउ अमंगल के हारी हे। ते राम राम कहत रह, तोर सन कभू अमंगल नहीं हो। हाँ, राम राम कहि घर ले निकल, कभू एक्सीडेंट हो झपाक नहीं मरत। ईमान से बतात। हाँ, फेर आजकल कहाँ पाबे, हे राम अइसे कहि कोनो निकलथे, राम राम अइसे कहि निकलथे, जय श्री राम। बजरंग बली जब भी कोई काम करे बर जाए ना, तब बजरंग बली जय श्री राम। बड़े बड़े काम ल कर दिस। कभू कोनो कर एक्सीडेंट होइस? कइसे? कोनो कर एक्सीडेंट होइस का? अब आजकल के मन देखत हस, काबर जय श्री राम कहिके नी निकले ओमन, सुने, मोबाइल धरे, मोबाइल, यहाँ दे, बड़े जन मोबाइल, ये दे, हाँ, अब मोबाइल में गाना चलत हे, जलेबी बाई, ईयरफोन गोंजा हे कान में अइसे, ता, अब ये टेलीफोन धरा हे थैली में, पाछू डहन ओकर फुलचुहकी बइठे हे। अतक बर के अइसे, यार, बड़े जन बेग धर के वो, ता, ओला फुलचुहकी कथों मैं, हैं? ता, अब ओकर गाना ल सुनत हस, जलेबी बाई। घर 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 फटफटी चलावत हे, कान में ईयरफोन गोंजा हे, पाछू डहन ले मेटाडोर आत हे, पों, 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 वो मन बजात। त एकर कान में गोंजा हे, काला सुनही ले बता, ता मेटाडोर पाछू डहन ले भखरस ले ठोंक दिस। ओकर जलेबी अंते फेंका गे, बाई अंते फेंका गे, अपन अस्पताल में फेंका गे। सुने, एकर सेती मैं हमेशा निवेदन करथों, जब भी आप घर से निकलो, जब भी आप घर से निकलो तो जय श्री राम अइसे कहिके निकलो, कभी घटना नहीं होय। बोलो सियावर रामचंद्र की। त आज हम सबला सुंदर राम कथा कहे सुने का अवसर मिले हे दाई। ये भगवान शंकर जी के वाणी हे रामायण हा। काकर वाणी हे? शिव जी के वाणी। तेकर सेती शंकर जी महाराज कहि दिस, रचि महेश निज मानस राखा, राम हो सिया राम। रचि महेश निज मानस राखा, राम हो सिया राम। गाय भूषण सिंहासन भाखा, राम हो सिया राम। गाय भूषण सिंहासन भाखा, राम हो सिया राम। जय हो भोले बाबा, आदिया बालिया। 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 सबको आजा, राम नाम सबको आजा। जय हो भोले बाबा, जय हो भोले बाबा। अतका पानी हे दो, फेर भुला जात, उद्दे भुला जात हो एकदम पूरा। सबके सब बजाओ, अइसे अइसे करत नहीं बनत हे, त आगू वाली मन के पीठ ल जमा। ता, लेकिन ताली सब ला बजाना हे भाई, जेकर हाथ में ताली नहीं बाजही ना, बगल वाली मन देखे रहू, ताली नहीं बाजही, हुद्दम लगाओ। कथा सुने बर आथू, सुते बर आथू, ता घर में सुत ओकर ले। हाथ ऊपर करके बड़े प्यार से, जय हो भोले बाबा, नादिया वालिया। हरि राम नाम सबको आजा। हरि नाम जय शिव शंकर। भगवान शंकर जी महाराज के वाणी यह रामायण, रचि महेश निज मानस राखा, अउ पाइ सुसमय सिवासन भाखा। ये राम कथा काय दाई हो, भगवान शंकर जी के बानी हे। शंकर जी अपन हृदय में राम कथा रचना करके रखे रहिस हे, अउ माता पार्वती सुंदर समय पाके बताइस। रामायण के सबसे पहली टीकाकार कोन? सुने, समझे के बात हे। ये रामायण के सबले पहली टीकाकार कोन हरे? चलो बताओ, सबले पहली रामायण ला कोन ह टीका किहिस कहात हो? हैं? कोन हा किहिस बता न ओ? भगवान शंकर जी महाराज हा रामायण के सबसे पहली टीकाकार हे। ये संसार में तो भगवान शंकर जी हा सबले पहली टीका कहे रामायण। अउ सबले पहली सुनइया कोन हरे? चलो बता, है नी भाई? रामायण के सबसे पहली सुनइया कोन? माता पार्वती। प्रेम से बोल पार्वती मैया की। दुए झन राम कथा सुनई के सुना होय। ता शंकर जी कथा कहय, माता पार्वती सुने। ता आजकल दोनों पति पत्नी राम कथा सुनई के सुना होही? कोनो घर वाली कही, "ले न गुड्डू के ददा, एक कर रामायण सुना दे।" हाँ, नी कहय। अउ कोनो कही देही नी, मुटका म दे दिही। नहीं, अतका काम उसरे हे अउ तोला रामायण सुनना हे। बोलो शंकर भगवान की। ता उहाँ माता पार्वती जब जब ठेलहा मिले नहीं दाई, अब्बड़ काम रहय गा कैलाश में। ता गणेश बर लड्डू बनाना रहय, कार्तिक बर पोहा बनाना रहय, शंकर जी बर भांग गांजा बनाना रहय, ओकर बाद भूत प्रेत बर सब बर भोजन बनाना रहय, बड़े बड़े मुठिया बनाय भूत प्रेत बर। ता तुँहर डहन चलथे नहीं मुठिया रोटी हो, मुठिया रोटी कहाथे। ता भूत प्रेत बर मुठिया रोटी बनाय। ता आजकल भूत प्रेत मन बर हमन बनाथन मुठिया रोटी? नी बनान। छत्तीसगढ़ के प्रिय रोटी मुठिया। चलो मुठिया रोटी कइसे बनाथे कोनो बताओ, 1 रुपया इनाम। अइसे अइसे करथे, काला अइसे अइसे करथे? बने बता न ओ। मैं बतात हों, तुमन ला नी आय बताय बर, न गा। अतका बड़ के गंजी में बासी अउ चौर के पिसान ला एके में डारथे, अउ डार के ओला कस के पिचकोथे। कइसे? हाँ, अब ओकर बाद में ओला अच्छा पिचकोल के फेंक के अतका बड़ बड़, अतका बड़ बड़, अतका बड़ बड़, अतका बड़ बड़ गोली ओला मुठा म धरथे, अउ मुठा म धर के बन तो गे मुठिया। ता ओला तहां मुठिया ला पानी में, डबकत पानी में डारत जा, डारत जा। हैं? अउ चुरी तहन गपा गप पताल चटनी म खा। बोलो शंकर भगवान की जय। पाछू वाली मन ओंठ ला चाट डरिस। बने लागिस वो मुठिया। त पार्वती माता भूत प्रेत मन बर मुठिया बनाय, गणेश बर लड्डू बनाय, कार्तिक बर पोहा बनाय, शंकर जी बर गांजा भांग बनाय, अतका कन काम करे। ओकर बाद अतका कन काम ला करे के बाद शंकर भगवान कर कथा सुने ल जाय। बोलो पार्वती मैया की। त भगवान शंकर जी कैलाश पर्वत में बइठे हे, कैलाश पर्वत में शंकर जी बइठे हे अउ भगवान के नाम जपत हे दाई हो। ता भोलेनाथ हा कइसे डोंगरी पहाड़ में बाबा, हो कइसे डोंगरी पहाड़ में भोला। हाथ ऊपर कर दो, समझा? हाथ ऊपर करके। बोलो हर हर। शंकर जी महाराज कैलाश पर्वत में बइठे, आंखी मूंदे हे, राम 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 जपत हे भोले शंकर। भगवान शंकर के एके ठन काम का? राम नाम जपना। बोलो महादेव भगवान। भगवान शंकर जी एको कन ठेलहा नइ रहय, हमेशा राम राम जपत रहय। आंखी मूंदे राम राम जपत हे, मतलब भगवान शंकर जी कोन हे? जगत गुरु हे। शंकर जी कोन हे दाई हो? जगत गुरु। वो दुनिया के मन ला बतावत हे, गुरु काम बताना, गुरु काम समझाना। तो हमर राम राम बोलो, ये शंकर जी दुनिया के मन ला बतात हे। तो हमर राम राम बोलो, भवसागर ले पार हो जाओ। पहली आदमी जब घर ले निकले ना, तो सब ला राम राम कहय, जय राम भैया, जय राम कका, जय राम बाबा, जय राम भांचा, जय राम मामा, सब ला राम राम कहय। हाँ, आजकल राम राम कहे बर भुला गे आदमी। का? एक नौजवान छोकरा दूसरा नौजवान छोकरा से मिलथे त राम राम भैया नी कहय। दोनों झन अइसे हाथ ला करही, ओकर हाथ ला धरही, ओकर हाथ ला धरही, "Hello, how are you?" कहाँ रहिस रे अंग्रेज के औलाद? उधर ओकर पग तिल सबो हवा उठा ले निकल जाय कथों। अरे राम राम कबे तरबे, अउ हाय हेलो कबे कहूँ कर झपाट मारबे। एक ठन बात हे, बोलो शंकर भगवान की जय। पहली दाई मन घलो सीताराम कहय। हाँ, दाई मन घलो सीताराम कहय, कहय कि नी कहय? सुरता करो ना। सीताराम गंगा जल, सीताराम मितानिन, सीताराम दाना, सीताराम जवारा। बदे रहो नहीं दाई। अइसे अइसे करना था वो। नहीं तो अइसे अइसे कर। नगा, अउ कहीं नहीं बनत, अइसे अइसे करे करो। बोलो शंकर भगवान की जय। पहली दाई मन घलो सीताराम गंगा जल, सीताराम दाना, सीताराम मितानिन, सीताराम जवारा बदे रहा। ओतिल पेरा धर के वो आवत हे, ओकर जवारा ह। अब एतिल गोबर धर के वो जात हे मुड़ में। हाँ, दोनों झन संगारती त सीताराम जवारा, अइसे कती त वो पार जातिस, ये पार आतिस। बोलो शंकर भगवान जय। आजकल छोकरी मन घलो भुला गे अब सीताराम गंगा जल दावना बदे बर। त वो मन स्कूल में, कॉलेज में जाथे नहीं, सीताराम नहीं कहय। हाय शीला, हाय रामशीला, हाय, हाय। अइसे लागथे पोखरा म कस टूटी हो गे का कभी। ईमान से बोलो शंकर भगवान की जय। राम राम। जीवन में जे राम राम कथे ओकरे बेड़ा पार होथे भैया। त भगवान शंकर जी महाराज सुंदर राम राम कहे बर सिखाथे दुनिया वाला मन ला। ओतकी बेर माता पार्वती शंकर जी भगवान कर कथा सुने बर आगे दाई। त सुंदर थारी म हूम गुलाल अगरबत्ती बेलपत्ती दूध दही नारियल गंगा जल धरे हे माता पार्वती। सुंदर अब अतका सामान ल धर के माता पार्वती सुंदर मुड़ी ढाक के ये दे, त ये माता मन के मर्यादा हे, त हमेशा मुड़ी ढाक के रखना चाहिए। त खेत जात ह त मुड़ी ढाक के रह, भात रांधत ह त मुड़ी ढाक के रह, अउ भात परोसत ह त मुड़ी ढाक के रह। त कहाँ पाबे, नावा नावा आए रही नी, मरो जियल झपा जी का कबे, तेकर लई ढाक के रख। अइसे, सुने, दू चार दिन होही तहन अतका, एक आध महीना होही तहन अतका, अइसे जाओ, अइसे कहे के लई जाओ। अब एक आध झन लइका ही तहन भसरंग ले हो। बोलो शंकर भगवान की जय। त पार्वती माता भगवान शंकर जी कर पूजा करे गिस नहीं, मुड़ी ढाक के सुंदर गंगा जल धरे हे, भगवान शंकर जी कर पहुंचे। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। भगवान शंकर जी ला सुंदर गंगा जल चढ़ावत हे। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। धोवा धोवा चाउर चढ़ात हे भगवान भोलेनाथ ला। हाँ? गंगा जल चढ़ात हे, बेल पत्ता, दूध, दही, नारियल चढ़ावत हे। अउ भगवान शंकर जी के भजन घलो गावत हे। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय। कहूँ मन गा लो भगवान भोलेनाथ के भजन। हर हर शंभो, शंभो, देवा महादेवा, शंभो, देवा महादेवा, शंभो, शंभो, देवा महादेवा, शंभो, देवा महादेवा, शंभो। जय हो। बम बम भोले। जय हो भोले बाबा। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं। सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। हर हर शंभो शंभो। आप सबसे भी निवेदन है, जे मन भगवान शंकर जी ला मया करथो, दोनों हाथ ऊपर करो प्यार से। हाथ ऊपर। हर हर शंभो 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 देवा देवा। हर हर शंभो देवा देवा। हर हर शंभो शंभो। हर हर महादेव की। माता पार्वती शंकर जी कर कथा सुने बर पहुंचे। सुंदर गंगा जल चढ़ाइस, पहली भगवान शंकर जी नहाइस। बम बम भोले, गलगल ले कोले। धर रहिस पानी तेला भगवान शंकर जी नहाइस। धोवा धोवा चाउर, बेल पत्ता, दूध, दही, नारियल, गंगा जल चढ़ा के माता पार्वती हे तउन शंकर जी ला सुंदर पूजा करके मनाइस। त आरती करत हे भगवान शंकर जी, पार्वती माता हा। त ओम जय शिव ओंकारा। अपन घर वाला का आरती नहीं करही वो? ये मन हाँसथे, ये मन। त अपन घर वाला का यज्ञ। भले बड़े जग नहीं होय, छोटे जग तो होय। स्वाहा। होय कि नहीं होय तुहर मन घर? स्वाहा। अच्छा, काकर काकर घर स्वाहा होय? चलो हाथ ऊपर करो, लजाओ मत ना। सत्यनारायण भगवान के घलो कथा नहीं करवाओ। उही ला कहत हों, स्वाहा वो, स्वाहा, स्वाहा, भूत यज्ञ ए। त जेकर घर होय ते मन हाथ ऊपर कर दो ना, लजाए का बात हे? माने एके दू झन घर होय हे। बोलो यज्ञ नारायण भगवान की जय। अब यज्ञ भगवान कोई साधारण देवता नो हे, तुमन ला बतात हों मैं। यज्ञ भगवान करथे, जइसने मांगबे तइसने दिही जी। तेकर सेती ओला यज्ञ भगवान कथे। जो इच्छा करहु मन माही, अउ हरि कृपा से कोई दुर्लभ नाही। भगवान के कृपा से कोई दुर्लभ नहीं हे, जो इच्छा मांग ले। बड़े बड़े साधु संत ऋषि मुनि महात्मा आइस, राजा युवनाश्व बइठे हे, यज्ञ चालू होगे, ता स्वाहा इंद्र देवताय नमः स्वाहा, वरुण देवताय नमः स्वाहा, पवन देवताय नमः स्वाहा, अग्नि नमः स्वाहा, स्वाहा चालू। हाँ, अउ जब स्वाहा स्वाहा करिस भइया, पूर्णाहुति के बेरा होगे, सुंदर पूर्णाहुति करिस, सब संत भगवान मन आरती करिस, अउ आरती करके यज्ञ भगवान ला विदा करिस। ओकर बाद अतका बड़ के लोटा म पानी मंगवाइस राजा ला, जा एक लोटा पानी लाबे। अब राजा युवनाश्व ह एक लोटा पानी लइस गा, अब पानी लान के साधु मन कर मड़ा दिस। ध्यान से सुना, एती ल वो, उधर तो बोला वो। हाँ, उधर, कोचक, अरे कोचक ना, एती ल देख, look at me। अंते तंते देखती हो। आगू म कोनो नइ हे, त पाछू वाली सन हुदर के गोठियात। एती ल देख। बोलो शंकर भगवान की जय। मोला झन गोठियाय लागे, तभो ल गोठियाय चला कर देता। आगू म बइठ के गोठियाबे त नइ कहूं तोला। बने सुंदर, बने अच्छा लागे दीदी, तेहा जिमी कांदा बनाए रहे ते। हाँ, गुस्सा झन करबे, हैं? बोलो शंकर भगवान की। अगा, राजा युवनाश्व ला साधु मन कथे लोटा म पानी लान, या बड़ के लोटा म पानी लानिस, साधु मन कर लान के मड़ा दिस। ओकर बाद साधु मन जतका अपन साधु आए रिहिस ते मन ह मंतर फूंकिस, मंतर। कामे? लोटा के पानी में, एती सुनत रहा। लोटा के पानी में मंतर फूंक दिस साधु मन। का मंतर जी? ये लोटा के पानी जे पीही ते गुड्डू लइका जनम, गुड्डू लइका जनम दिही नी कहा। ये लोटा के पानी जे पीही ते गुड्डू लइका जनम। Very good. त मंतर फुका गे लोटा के पानी में, लेकिन ये मंतर फुका हे गुड्डू होए वाला, तेला साधु मन भर जानत हे ना, राजा रानी मन नी जानत हे, साधु मन जानत हे। अब पूजा करत ले संझा होगे गा, अब पीना कतका बे हे बिहना, राजा ल कथे, "ए लोटा के पानी ले जा, तोर कुरिया म रखबे। ए लोटा के पानी ले जा, तोर कुरिया म रखबे। आज भर रानी मन उत्तर डहन सुतही, ते दक्षिण डहन सुतबे, तोर कुरिया म कोई नहीं आना चाहिए। ठीक है, अब बिहना कुन ये लोटा के पानी लाबे।" कि राजा बने कहाथस महाराज किहिस, लोटा के पानी धर के लेगिस, अपन कुरिया के ओकर अलमारी मड़ा दिस। राजा सुत गे, रानी ओती सुते हे उत्तर डहन के कुरिया में। अब एती राजा सुते हे, मनमाने नींद परे हे राजा के, नाक बाजत हे घटरारा घर फाट। एक झन के नाक अलकरहा बात, अलकरहा बात हे। एकर कर नहीं, एरे गेरे आदमी नहीं सुत सके। हाँ, एकर कर, का बात? ये दिन भर मनमाने दर्रे रथे। एकर बजई देखे हो, दुहू दुहू से कि कोन जनी काला दिही तिही जाने, फेर कहत रथे दुहू दुहू से कि। मैं कई दिन ले कथों, "काला देबे जी?" से कि। फेर दे कहीं नहीं, बजाथे भर दुहू दुहू। हाँ, नंगत दर्रे रथे, सुतथे त कइसे सुतथे, तिल देखू मोर डहन ला। कोन जनी एकर नाक ह बात हे, धुन मुंह बात हे, मोला समझ नहीं आ। अब आधा आँखी उघरे घलो रथे। हाँ, एक आध दिन देखथो नहीं, त पूरा मुंदाय नी रहय, आधा आँखी उघरे रथे। हाँ, खतरा बात हे। अब ये मन कथे, "मोरो बात हे, लेकिन मैं नहीं जानों।" अब सबके बात हे, कोई नहीं जाने, दूसरा आदमी जानथे। हमरो बात हे अलकरहा, ये मन सब परेशान हो जाथे। त हमन ला हम थोरे जानबो जी, ये मन जानथे। हैं? दोनों मन के बात हे। बात हे, तुमन नहीं जानो। त हमन मन के घर्रा घर, घर्रा घर वाला। बघवा कस हे, काबर दोनों भोंगरा हा ठेलहा हे। सर्र के निकलथे अउ खुसरथे। इंकर मन के एक डहन फुली पहिरे हे, त ये डहन के नहीं, थोड़ा हेड अप हो जाथे, एती के हा चीं की फेंकाथे। त एती के हा पिटिक, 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 पिटिक करथे। ईमान से। हाँ? तुम्हरो बात हे, तुमन ला पता नहीं चले भले। तुमन तो बने एके डहान पहिनथो, वहाती जाथन नहीं, वहा डहान। कति ओ? ओडिशा डहान। ओडिशा डहान जाबे नहीं, त दूनों डहान फूली पहिरत। अउ तुंहर मन के फूली अतकी बड़, उंकर मन के फूला हे अतक बड़ बड़। तुंहर खिनवा ततका बड़, उंकर फूली दूनों डहान। अउ ओतकीच में उंकर मन नी माढ़े, कतको झन मन यहाँ दे म घलो पहिरथे बाला। फुनगी मो, ता मैं अब्बड़ हाँसथों। बने दिखत हे भाई। फेर कभू कभू अपन आप में सोचथों, सबो बने बने हे, फोर्स मारे के बेर कइसे करत होही कि? काबर यहू डहार, यहू डहार, यहाँ दे डहार अउ लरबट्टा जात होही वो। बोलो शंकर भगवान। ता अब्बड़ नाक बाजथे गा, त राजा सुते रहा जी, रात कुन के बेरा हे। अरे 12 बजे के बेरा म भैया, अरे राजा ला प्यास लागे हे, अरे राजा ला प्यास लागे हे। 12 बजे के बेरा म भैया, राजा ला प्यास लागे हे, राजा ला प्यास लागे हे। मन म सोचन लागे राजा, मन म सोचन लागे राजा, प्यास के मारे काकर, मन म सोचन लागे राजा, प्यास के मारे काकर, मन म सोचन लागे राजा, प्यास के मारे काकर, मोर मन। अरे सांवर, अरे मोर मन, अरे सांवर, अरे बसनों में गिर, बसनों में गिर, अरे वही किस्म के बस खिल रुक्मणी के गोसैया, सब सखी के मन ला हरैया, बलदाऊ के भैया, दही के खवैया, रुक्मणी के गोसैया, सब सखी के मन ला हरैया। जंगल झाड़ी खोज डरेंव, जंगल झाड़ी खोज डरेंव, खेत खार परिया रे। अतका पन तो बजा, पथरा के देवी हो। अतक पन, ये हाथ ला काबर दे वो भगवान हा? काबर दे हे कथ? वाह, छेना थोपे बर कथ। काबर दे हे? हाँ, ताली बजाए बर। जे भगवान के भजन गाता है वो भोकवा नहीं होता, जे भगवान के भजन गाता है वो भोकवा नहीं होता। अब भगवान के भजन में ताली बजाए उसके हाथ को कभी लोकवा, उसके हाथ को कभी लोकवा। कई झन ला लोकवा मार देथे। हाँ, 50 साल होथे तहन एक अंगुल लोकवा मार देथे। एती देखना, ऐसे वाला। बगल वाली मन पार्ले बिस्कुट धर के देखे ल जाथे, ओकर घर चल ना, परोसी ला लोकवा मार। बिस्कुट ला मड़ा देथे अउ पूछथे, "का होगे दीदी?" तब ओकर तो एक अंगू हा। कते डहान ला मार दे हा? ए, गंगू मार दे हा, बहिनी, मार। तोर तो सबो ल मारना रहिस। भगवान के भजन होइस तिहाँ, ताली बजाय, नहीं बजाय। भजन गाय, त तो लोका नहीं मारही, त का मारही? त जिहाँ जिहाँ भगवान के भजन होथे, उहाँ अइसे धर के बइठे के नो हे। बतात हों मैं, अइसे धर के बइठे तेकर माड़ी में कष्टूटी हो जाथे, कष्टूटी। ने? हाँ, अइसे धर के मत बइठो, तान के ताली बजा। अरे जंगल झाड़ी, हाथ ऊपर, राधे राधे। राधे। जंगल झाड़ी खोज डरेंव, जंगल झाड़ी खोज डरेंव, खेत खार परिया रे। मोर मन हरियर भांवर गोरिया रे, हंस दो मेरे पिते, हंस दो मेरे पिते, वही संग हंस दिल। बोलो निचट करिया भगवान के। राजा 12 बजे रात कुन प्यास मरिस गा। राजा के नाम, का नाम राजा के? बताओ ना वो। हैं? साथ निभाना साथिया ल जान डारहू। राजा, अयोध्या के राजा युवनाश्व सुते रहय, 12 बजे रात कुन प्यास लागिस, हड़बड़ा के उठिस राजा पानी पिए बर। त सबले पहिली राजा देखिस अपन खटिया खुरा कर। काबर? पहिली के सियान मन ह खटिया खुरा कर पानी रखे रहय, लोटा म पानी, ऊपर ला कटोरी म अइसे तोप दे रहय। सबले पहिली खटिया के तीरन ला राजा टमड़िस त पानी नी रहय। राजा कथे, "आहा, रानी मन खटिया खुरा कर पानी नी मड़हान पात, तइसे लागत हे।" हंडी म जाके देखिस राजा हा, कुरिया ल निकलना नइ हे। त हड़िया म घलो पानी नइ हे। हे भगवान, अब का करों मेंहा? प्यास के मारे प्राण छूटत हे। 12 बजे रात कुन रानी मन के कुरिया म घलो जात नी बने, साधु मन के हे, रानी मन के कुरिया म मत जाना। त अब प्यास के मारे जीव छूटत हे, का करों भगवान, कइसे करों प्रभु, प्रभु? अस प्यास लागत रहय, अस प्यास लागत रहय। राजा उनिस न गुनिस, साधु मन लोटा म पानी देहे तेल पी लेथों, बिहना कुन दूसरा पानी ल भर दूहूं, साधु मन ला लेग के दे दूहूं। अउ राजा रहय तेन ह भइया उही लोटा के पानी ल धरिस, अउ घड़ घड़ पी दिस। कते पानी ल पी दिस? कते पानी ल पिए हे? साधु मन मंतर फूंके हे लोटा के पानी में। का मंतर? ए लोटा के पानी ल जे पीही, वो गुड्डू लइका जनम, गुड्डू लइका जनम। आ ओला कोन पी डरिस? अलकरहा नी होगे, खतरनाक टाइप के। अब जइसे राजा, वो तो तुरंत मंतर ह तुरंत एक्शन करथे। हाँ, तुरंत पावर बताथे। बुखार लगे हे, पैरासिटामॉल वाला गोली ल खाबे त तुरंत पावर बताथे नी। परन नरन दिन बुखार छोड़हूं कथे, तुरंत, हाँ। राजा जइसे पानी ल पीस गा, हो, हो, भगवान के माया हे भइया। जैसे ही राजा उस लोटे की, अरे पानी को पी जाते हैं, अरे पानी को पी जाते हैं। जैसे ही राजा उस लोटे की, अरे पानी को पी जाते हैं, पानी को पी जाते हैं। प्रभु की लीला अपार है संतों, हरि की लीला अपार है संतों। वो गर्भवती हो जाते हैं, हरि की लीला अपार है संतों, गर्भवती हो जाते हैं, वो गर्भवती हो। अउ राजा प्यास के मारे मरत रहय, लोटा के पानी ल पी दिस, अउ जइसे लोटा के पानी ल पीस, मंतर ह पावर बताना चालू, मंतर पावर बताना चालू। ओदे लइके सचर गे पेट में। ओदे राजा के पेट में लइका सचर। साधु मन के मंतर हे ना, हमर तोर मंतर थोरे जी। बोलो शंकर भगवान की जय। मंतर, मंतर। मंतर अबड़ काम करथे। बैगा मन के मंतर ला देखे हो? बैगा मन के मंतर वो। है? अच्छा, बैगा मन के मंतर ला कोन कोन सुने हो जी? चलो बताओ। कोनो सुने हो? बैगा मन के मंतर ला कोनो सुने हो? नी सुने कोई, फुसुर फुसुर वाला। पहिली बैगा मन घलो जोर जोर से पढ़े। हाँ, एक झन बैगा पढ़त रहय, खटिया ल अपन बांधत रहय, धरती बांधो, आकाश बांधो, बांधो पवन पानी ला, अइसे कहि बैगा मंतर पढ़त रहय, सुने? धरती बांधो, आकाश बांधो, बांधो पवन पानी ला, सूरज बांधो, चंदा बांधो, अब बांधो पूरा पानी ला, मोर फूके, मोर गुरु फूके, अउ शंकर भगवान पार्वती फूके, ये खटिया बंधा जा। पाछू डहार ओकर बैगिन बाहरी मुठिया ल धर के सुनत रहय। काय कथे डोकरा ह कहिके? आ डोकरा फेर मंतर पढ़िस गा, धरती बांधो, आकाश बांधो, बांधो पवन पानी ला, अउ सूरज बांधो, चंदा बांधो, बांधो पवन पानी ला, मोर फूके, मोर गुरु फूके, ये खटिया बांधा जा। पाछू म ओकर बैगिन खड़े रहय, तेकर दिमाग खराब होगे। तोर मुंह म कीरा परे, हैं? खटिया कचवान टूटे हे, तेला बांधे नइ सकत हस, अउ पवन देवता ल बांधबे, सूरज ल बांधबे, दुनिया का होही कि तीन चार मुठिया चमकइस ओला, डोकरा ला। तीन चार मुठिया चमकइस गा, बैगा उही दिन ले कुंघर गे। फुसुर फुसुर चालू होगे उही दिन ले। बोलो शंकर भगवान की। चेता बैगा मन के। अब का करे भइया, राजा मंतर फुकाए वाला पानी पी डरिस, पेट में लइका सचर गे। राजा उद्दे जान डरिस, मेरा पेट में क्या क्या हो रहा है भगवान। हाँ, अब रात कुन तो सूत गे राजा हा। बिहना कुन देखिस लोटा म पानी नइ हे, साधु मन पानी मंगाए रिहिस हे, अब का करों? लेकिन साधु मन के पास पहिली जाना चाहिए। लोटा म पानी रिहिस तेला मैं पी डरेंव महाराज कि बताहूं, कुछ न कुछ समस्या के हल बताही। राजा नी जानत हे, ये लोटा के पानी म मंतर फुका हे, गुड्डू लइका जनम दे वाला हे। सुने, साधु मन कर गिस, प्रणाम महाराज, खुश रहो। कथे, राजा जी, लोटा के पानी लाव अउ रानी मन ला बलाव। साधु कर राजा हे त उन कथे, महाराज, हाँ, लोटा के पानी नी लान सकों गुरुजी। कथे, काबर? दूसरा वाला पानी लानहूं किहिस। काबर दूसरा वाला पानी लानबे? उहीच पानी लान। कथे, महाराज, मोला नंगत प्यास लागत रिहिस हे, लोटा के पानी पी डरेंव। क्या? मनमाने प्यास लागत रिहिस महाराज, प्यास के मारे जी छूटत रिहिस, साधु संत ऋषि मुनि महात्मा जी हो, प्यास के मारे जीव ल बचाए बर लोटा के पानी ल पी डरे हों। साधु मन भड़क गे। राजा, ये तुमने क्या किया? उस पानी को तुमको नहीं पीना चाहिए था। राजा कथे, महाराज, डेमो करान तो नहीं डरा रहिस पानी में? चुप रहो। तुम नहीं जानते थे उस लोटे के पानी में क्या था। अच्छा महाराज, का रिहिस? राजा जी, उस लोटे के पानी में मंत्र आह्वान किया गया था। क्या मंत्र जानते हो? कथे, नहीं जानो दादा। उस लोटे की पानी को जो पिएगा या पिएगी, वो गुड्डू लइका पुत्र जन्म देगा या देगी। ना, तोर रानी मन ला एक आध झन ला पियाबो, तोर राजपाट ला चलाने वाला, तोर वंश ला चलाने वाला एक आध झन पुत्र आ जाही कहिके मैं मंतर फूके रहेंव राजा, ते पी डारे पानी ला। कांप गे राजा ह। त अब कइसे होही महाराज? लोटा के पानी ते पिए हस नहीं? पिए हों दादा। त लोटा के पानी ते पिए त तिही गुड्डू लइका जनम देबे। Oh my God, ऐसा नहीं हो सकता, ऐसा नहीं हो सकता, नहीं होगा। ईमान से कीजिए। दादी। ते गुड्डू लइका जनम देबे। राजा अपन पेट ले टमड़े धर लिस। हे भगवान, हे भगवान। गुड्डू कथे, राजा, साधु मन कथे, अब हम चलते हैं कि राजा कथे, कुछ तो उपाय बताओ, एला ट्रांसफर करो। मोर रानी के में ट्रांसफर कर दो, ऐसा नहीं हो सकता, हम लोग नहीं कर सकते, हम लोग जा रहे हैं, अब तुम जानो, तुम्हारा काम जाने। साधु मन चल दिस, राजा के मुंह उतर गे, रानी मन कर आइस, रानी मन कथे, प्रणाम महाराज, क्या हुआ, कैसे हुआ? राजा युवनाश्व कथे, का बतावंव रानी, मोर कुरिया म तुमन काबर नी भरे हो लोटा म पानी? मोर कुरिया म तुमन लोटा म काबर नी भरे हो पानी? मोर कुरिया म नी भरे हो पानी, तेकर सेती बिगड़ गे मोर पेट के कहानी। हाँ, कइसे? ओ साधु मन लोटा म पानी दे रिहिस, जानथस? हाँ, ओमे गुड्डू होय वाला मंतर फुंकाय रिहिस हे। आई? ता, मोर कुरिया म रखे ल कहे रिहिस हे, हाँ, रात कुन प्यास लगिस, मिही पी डरेंव। रानी मन कथे, "ओ माय गॉड, तब कइसे होही?" कथे, "मुही ल गुड्डू लइका होबे," कहे। कोन मन? साधु मन। अई, उसने नी होय। रानी मन कहात, "उसने नी होय, उसने नी होय, नहीं होवत हे।" मोला गुड़गुड़ गुड़गुड़ लागे चालू हो गे। बोलो शंकर भगवान। रानी मन कथे, "दई, अलकरहा च दई, अलकरहा च नहीं, संत मन के आशीर्वाद हे, पक्का होही, मतलब होही।" लेकिन होही त होही कइसे? अब धीरे धीरे, धीरे धीरे दिन गा बीतन लागे भैया रे, धीरे धीरे दिन गा बीतन लागे भैया रे, धीरे धीरे दिन गा बीतन लागे भैया रे। धीरे धीरे दिन बीते लगे, एक दिन, दो दिन, तीन दिन, एक महीना, दू महीना हो गे। हाँ, राजा के निकलना चालू। हाँ, गर्भवती हे ना? राजा के पेट जी निकलन लागे, राजा के पेट जी निकलन लागे, राजा के पेट जी निकलन लागे, राजा के पेट जी निकलन लागे भैया। प्रेम से बोल शंकर भगवान। जय। एक महीना, दू महीना, तीन महीना, हाँ, राजा के पेट निकले के चालू, छिनमिन छिनमिन करे के चालू। रानी मन भात साग ला लेके मढ़ाए राजा कर, तहाँ राजा खाए के मन नी करे। ता छिनमिन छिनमिन करे। रानी मन कथे, "महाराज, कइसे भात साग नी मिठाय का तोला? आजकल ते खावस नहीं।" कथे, "नी मिठाय रानी।" एक झन रानी कथे, "आलू बरी रांध देते बहिनी।" राजा कथे, "आहा, नी खवा।" त कथे, "मुनगा बनवान तोर बर?" कथे, "आहा, झन बनवा।" कथे, "जिमी कांदा बनवान?" कथे, "आहा।" ता उरिद दाल ला बोरवा दे। अब बिहना कुन पिसवा के मार बड़े बड़े सलगा बरा, अम्मटहा रंधवा देते रानी। कोन कहत हे? राजा हा। राजा युवनाश्व कहत रहय, रानी, उरिद दाल ला बोरवा दे, बिहना कुन बने पिसवा देबे, अउ बने अतक बड़ बड़ सलगा बरा अम्मटहा रंधवाबे, चार कौंरा खा लेतेंव। अउ अतक बड़ बड़ कोकवा कोकवा अमली कहूं कर ले खोजवा के डोरवा के मंगवा देते। रानी मन कथे, सिरतोन में आगे तइसे लगत हे। हाँ? या बड़ बड़ सलगा बरा रांधे, पेट भर भात खाय राजा। सुने, अम्मटहा वाला में। राजा के पेट, राजा के पेट, राजा के प्रेम से बोल शंकर भगवान। जय। एक महीना, दू महीना, तीन महीना, हाँ, राजा के पेट निकले के चालू, छिनमिन छिनमिन करे के चालू। रानी मन भात साग ला लेके मढ़ाए राजा कर, तहाँ राजा खाए के मन नी करे। ता छिनमिन छिनमिन करे। रानी मन कथे, "महाराज, कइसे भात साग नी मिठाय का तोला? आजकल ते खावस नहीं।" कथे, "नी मिठाय रानी।" एक झन रानी कथे, "आलू बरी रांध देते बहिनी।" राजा कथे, "आहा, नी खवा।" त कथे, "मुनगा बनवान तोर बर?" कथे, "आहा, झन बनवा।" कथे, "जिमी कांदा बनवान?" कथे, "आहा।" ता उरीद दाल ला बोरवा दे। अब बिहना कुन पिसवा के मार बड़े बड़े सलगा बरा, अम्मटहा रंधवा देते रानी। कोन कहत हे? राजा हा। राजा युवनाश्व कहत रहय, रानी, उरीद दाल ला बोरवा दे, बिहना कुन बने पिसवा देबे, अउ बने अतक बड़ बड़ सलगा बरा अम्मटहा रंधवाबे, चार कौंरा खा लेतेंव। अउ अतक बड़ बड़ कोकवा कोकवा अमली कहूं कर ले खोजवा के टोरवा के मंगवा देते। रानी मन कथे, सिरतोन में आगे तइसे लगत हे। हाँ? या बड़ बड़ सलगा बरा रांधे, पेट भर भात खाय राजा। सुने, अम्मटहा वाला में, अब का होही दई? त पेट धीरे धीरे बाढ़े लग गे। प्रजा मन आके पूछे, राजा मन कइसे नइ निकलत हे? हमर राजा का होगे? हमर राजा 2 महीना होगे, निकले काबर नइ हे? कथे, राजा ल सर्दी धर ले हे कहा। त दू चार दिन फेर आय गा, हमर राजा कइसे नइ निकलत हे? कहाँ हे हमर राजा? ओला खांसी आवत हे कहा। फेर 15 दिन के बाद में फेर प्रजा मन आय, हमर राजा कहाँ हे? कइसे नइ आत हे? हैं? त ओला कोरोना होगे कहा। बोलो शंकर भगवान की। अब 1 महीना, 2 महीना, 3 महीना, 4 महीना होगे दाई हो। नानमुन खतरा दिन हे गा। त रानी मन कथे, महाराज, तोला कइसे लागथे भीतरी में खुसरे खुसरे? अतक दिन ले ते भीतरी में खुसरे हस। हमन ह त निकलतेन, एती तेती जातेन आतेन, तोला कइसे लागथे महाराज? तोर मन कइसे लागे राजा, तोर मन कइसे लागे राजा, महल भीतरी मा तोर मन कइसे लागे, तोर मन कइसे लागे राजा, महल भीतरी मा तोर मन कइसे लागे, तोर मन कइसे लागे राजा, महल भीतरी मा तोर मन कइसे लागे, तोर मन कइसे लागे राजा, महल भीतरी मा तोर मन कइसे लागे। रानी मन पूछत हे, भैया महाराज, भीतरी में खुसरे रथस, असकट नइ लागे? टेलीविजन चालू कर दंव, कथे यहाँ, हैं? श्री कृष्ण वाला सीरियल लगा देथों, काहीच नइ सुनाय महारानी। कोन जनी ये पेट में खुसरे हे तेहा, कइसे ये संसार सागर में आही? ओकरे चिंता म लगे रथों मेहा। त रानी मन कथे, महाराज चिंता मत कर, काबर? पानी रे आए पवन संग मा। पानी रे आए पवन संग मा, तोर मन ला मिला ले हरि भजन मा गा, तोर मन कइसे लागे, तोर मन कइसे लागे राजा, भजन के बिना जी तोर मन कइसे लागे, तोर मन कइसे लागे राजा, महल भीतरी मा तोर मन कइसे लागे। बोलिए महाकाल भगवान की। सबो झन रानी मन मिल के कथे, सधौरी खवा दन का या? काबर हमन मान लो जाए गर्भवती रतेन बहिनी, नियम हे, छत्तीसगढ़ के नियम। हमन गर्भवती रतेन, त हमर मइके के मन आतिस सुंदर मेवा मिष्ठान बना के, नवा नवा कपड़ा ओन्हा धर के, हमन ला सुंदर सधौरी खवातिस, ये नियम हे छत्तीसगढ़ के। त अब ये बिचारा ल कोन खवाही? ये बिचारा ल कोन खवाही? त एक काम करथन, हमी मन बनाथन अउ खवा देथन कि सुंदर सुंदर रोटी पीठा बनाइस, मेवा मिष्ठान बनाइस, नवा नवा कपड़ा ओन्हा लान के राजा ल भेंट करे हे, सधौरी खवावत हे। सुने पार्वती, पार्वती कथे, अई, अलकरहा कथा हे दई की। त बड़ा विचित्र वाला कथा नहीं? कथे, हव, आगू सुन का होही तेला की। अब धीरे धीरे दिन बीतत बीतत बीत गे, 1 महीना, 2 महीना, 3 महीना, 4 महीना, 7 महीना, 8 महीना, 10 महीना। के महीना? 10 महीना। राजा के पेट या बा। प्रसव पीड़ा चालू। प्रसव पीड़ा चालू। पार्वती कथे, "अई, अब का होही दाई?" सुनत रहो ना। पीड़ा चालू। पाटा म सुते हे राजा हा। इकर ले चलत हे सांस हा। ओती कहाँ अतक बड़ पेट, कते कर जाही सांस हा। रानी मन कथे, "नी बाँची का बहिनी, नी बाँची का बहिनी?" उसने नी कहा बहिनी, जान का। एक झन कथे, "कोन जनी बहिनी, का होही, का होही?" एक झन कथे, "जौन सुइन डोकरी घर चल दी।" पहिली सुइन डोकरी रहय नहीं गा। ता सुइन डोकरी रहय गाँव में, एक कन जान सुइन डोकरी घर बहिनी, एक झन ह कंडी ल धरी, धरा रपटा, धरा रपटा सुइन डोकरी घर की, जा खर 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 सकरी ल बजाई, सुइन डोकरी कथे, "ए डोकरी दाई," खड़ांग ले कपाट ल डोकरी निकलिस, निकाल के, "काय?" "चल ना डोकरी दाई, चल ना डोकरी दाई।" सुइन डोकरी कथे, "काकर पारी आहे बेटी, काकर पारी आहे?" मंझली के धुन बड़की के, छोटकी के धुन काका। कथे, "काकरो पारी नहीं आहे, राजा के पारी आहे।" डोकरी कथे, "तुम्हार दिमाग खराब हे, सियानहिन डोकरी सन मजाक करथो।" कथे, "मजाक नहीं करत हन दाई, सिरतोन वाला बात हे।" ता राजा के पारी आहे। डोकरी कथे, "सिरतोन बेटी?" कथे, "सिरतोन दाई।" अई, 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 भगवान के घलो अपरंपार लीला हे दाई, डोकरी। "मैं नी जानो डोकरी, मैं नी जानो बेटी हो, जाओ तुही मन भगवान ला पुकारो।" ओ, दौड़त रानी मन आइस, अब जान डरिस रानी मन, हमर राजा नी बाँचे, नी बाँचे प्राण ह। काबर संसार में अइसे कभू होय नहीं हे, ते अभी कइसे होही? हैं? तुमन मनमाने हाँसथो जी, तुहर मन के पारी लगे रहितिस त जानते हो। नहीं, हमर मन के पारी नहीं लगे त हमन काला जानबो दुख तकलीफ ला। हैं? मनमाने चिल्ला देथन, "हाँ, तोरे लइका हे, तोरे लइका," त ओकर लइका नो हे, काकर लइका हे? जे 10 महीना कोख में बोहे हे, तेकरे लइका हे। हमन चिल्ला देथन, "तोरे लइका हे," अइसे कहिके, ओकरे लइका हे। बोलो शंकर भगवान की। हाँ। नहीं ते, तें हा पेट में अइसे बांध के देख, 2-3 दिन अइसे लइका ल, ना वो, अइसे झोला में लइका ल भर ले अउ 2-3 दिन पेट में अइसे बांधे बांधे रेंग, पता चल जाही। बोलो शंकर भगवान की। जय। सही बात हे, गलत बात? एक कन होथे तहन पाय रथे ते, "मम्मी" किही तहन लइका धरा दिस, "ए, ए, पकड़ ना, गुड्डू के मम्मी धर ना।" ले ने कन नहा देना, नी नहाय। हाँ, ले ने कन खवा देना, नी खवाय। सब बुता ल कर डरही, कर डरही, पिया डारही ए मन। डब्बा ल धरा देते, हाँ, पिया डारही का कथे। दूध वो, डब्बा ल धरा दे, पिया डारही। दाई मन जान डारथे, कतका कन पियाना हे ते, लइका के कैपेसिटी ल जान डारथे, पेट के कैपेसिटी ला। हाँ, हाँ, लइका के पेट भर गे, दाई मन जान डारथे। अउ ददा मन जानही, वो डब्बा ल गोंदे रही, लइका के पेट ला फोर दिही, बतात हे। बोलो शंकर भगवान की। जय। हाँ, नहीं जाने भैया, हमर मन को सब जानकारी के पावर नहीं हे। रानी मन कथे, "अब नी बाँचही तइसे लागथे, वो हमर राजा हे।" एक झन कथे, "अइसने झन कह बहिनी, चलो भगवान ला बलाबो।" कोन भगवान ला? वो कन्हैया ला, जे कन्हैया के ओह बचपन से पूजा करत, इही कन्हैया ला बलाबो। सब झन रानी मन भगवान कन्हैया कर गिस। अब एक झन रानी कथे, "महाराज, वो तोला बचाने वाला उही हरे अउ मारने वाला उही हरे।" सुने? उही ल ते बला, ओला पुकार, कोन ला? ओ मुरली वाला। ता राजा घलो अइसे कर, अतकी दूरिहा ल चलत रहय, सांस हा, आँखी ल मुंदिस अउ भगवान ला दूनों हाथ ला जोड़ के अइसे करत करत याद करिस, "हे कन्हैया, अब मोर प्राण हा तोरे हाथ में हे। एला तैं लेगना चाहत हस त लेग जा, अउ राखना चाहत हस त राख ले।" बोलो शंकर भगवान की जय। सब रानी मन भगवान कन्हैया के अर्जी बिनती करे लग गे दाई हो। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। बोलो। कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ राजा हा भगवान ला पुकारिस, हे प्रभु, जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले। अब ये प्राण ला ते लेगना चाहत हस त लेग जा, अउ राखना चाहत हस त रहा, तोर हवाला हे। रानी मन घलो सब निवेदन करिस भगवान ला। भगवान कन्हैया के आसन डोल गे। राधा मैया कथे, "अई, अई, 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 का हो गे बिलवा, कइसे तोर आसन डोलत हे?" भगवान कन्हैया कथे, "अलकरहा पहला कहानी बन गे।" कहाँ? अयोध्यापुरी में। का कहानी? एक झन राजा गर्भवता हो गे हे किसे। का? राजा गर्भवता? अई, अलकरहा लीला हे दई तोरो हा। त कइसे होही अब? कथे, "ई कर ले चलत हे सांस ह, पेट या बर निकले हे।" भगवान कन्हैया कथे, "राधा, एको कन कुछु दिमाग बता ना, अइसे के दरी तुही मन ह टैं टैं मारत रथो। अई, कहीं अक्कल अक्कल बतावे।" राधा मैया कथे, "एके ठन अक्कल हे।" "काय अक्कल? काय अक्कल?" राधा मैया जोरदार अक्कल बताइस ओ भगवान कन्हैया ला। ध्यान से सुनत रहो, काय अक्कल बताइस। कन्हैया कथे, "काय?" "हमर फैमिली डॉक्टर हावे ना एक झन।" "कोन?" "हमर फैमिली डॉक्टर।" "कोन?" "अश्वनी अउ कुमार।" कथे, "हाँ, ओला बला।" कि भगवान कन्हैया तुरंत फोन लगाइस गा अश्वनी कुमार ला, 9754642031। जावत हे किस। एकर घंटी अलकरहा बाजथे, वो हाँसे वाला कथे। जावत हे, कथे, "हाँ।" कथे, "हेलो, कौन?" "हाँ, मैं कृष्ण भगवान बोल रहा हूँ, आप कौन?" कथे, "हाँ, मैं अश्वनी कुमार बोल रहा हूँ।" कथे, "जल्दी आ, तोर डिस्पेंसरी के सामान ला धर के।" ओ अश्वनी कुमार कहन नी पाइस, फोन नी काटन पाइस, आँख ले आगे, एक दो तिरी 50 दो मिरी। भगवान कथे, "तुरंत आगे जी।" "हव प्रभु।" आदेश, "कन्हैया, का काम करना हे बता।" कथे, "तोर जतका सामान हे, सूजी लगाए के, गोली खवाए के, बाटल वाला सब ल धर के अयोध्यापुरी जा।" काकर घर? राजा जीवनास हो घर। कथे, "का प्रॉब्लम हे?" कथे, "प्रॉब्लम ल उहिचे जाके देखबे किस। लेकिन एक भी सामान छोड़ना मत, पूरा ऑपरेशन वाला सामान ला भी धर के जाना।" ओ अश्वनी कुमार तुरंत घर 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 अयोध्यापुरी आगे। राजा पाटा म सुते रहय। रानी कथे, "कोन ए दई, अइसे दू झन बक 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 बरत हे कि?" कथे, "महाराज, तुमन कोन हो?" कथे, "गोठियाए के टाइम नइ हे, तुमन ओ पार जाव, कपाट ल एती लगाना हे।" कइसे? कोन हो तेला त बता। कथे, "ओ पार जाव ना।" अइसे करत तेकर छूट जाही, त अलकरहा हो जाही। रानी मन कथे, "चलो, चलो, चलो।" ओ पार निकलिस, ए पार ले सकरी लगा दिस अश्वनी अउ कुमार हा। अश्वनी कथे, "भैया कुमार।" "जी भैया अश्वनी।" "निकाल हमर कर्र के वाला ल।" झोला ले से ऑपरेशन के सामान ला कर्र के वाला निकालिस। राजा देखतेच हे, कथे, "आँखी मूंद ना।" एक झन आँखी ल अइसे कर दिस, आँखी मुंदा गे, फर्र के पेट ला चीर दिस, गुड्डू लइका ल निकाल दिस। ताली बजा के स्वागत कर दे एक बार। बोलो शंकर भगवान की, सत्यनारायण भगवान की, कृष्ण कन्हैया लाल की। हाँ, राजा के पेट ले गुड्डू लइका निकाल दिस। लइका रोए चालू हो गे भैया, यहाँ, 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 यहाँ। ओ पार ले रानी मन सुनत हे, "अई आ गया, गुड्डू आ गया।" त राजा कइसे नी गोठियात या चल दिस कहे, "नी जाय।" ओमन दू झन आहे ते मन कइसे करे बर आहे? कट बर आहे, अंते तंते सोचती होगी। ओ पार ले चिल्लावत हे, "May I come in, sir?" कथे, "आ जाव।" सकरी खोल दिस, रानी मन आके देखिस, सुंदर गुड्डू लइका। एकदम हाँसत रहय, खेलत रहय, रोवत रहय। त राजा के पेट ला फेर सील दिस। त ऑपरेशन करे त सीलन नी लागी। अश्वनी कुमार कथे, "देख, सलगा बरा झन खाबे अब।" त एती निकल जाही कि सिला हे ते डहान ले। बोलो शंकर भगवान की। बड़े बड़े साधु संत ऋषि मुनि महात्मा मन सब आइस, छट्ठी होइस वो लइका के, त अब वो लइका के नाम धरिस, का नाम? ये लइका भगवान कन्हैया के कृपा से जनम धरे हे, हाँ? अपन माता पिता के मान ल रखही, अपन पिता के गर्भ से जन्म ले, एकर सेती ये लइका के नाम मानधाता होही किहिस। प्रेम से बोल भक्तराज मानधाता की। तहू मन सुरता रखे रहू, राजा युवनाश्व के गर्भ से जे लइका जनम धरिस, तेकर नाम राजकुमार मानधाता। बोलो सियावर रामचंद्र की। ऐसे नहीं, थोड़ा आवाज के साथ जयकारा लगाओ। बोलो सियावर रामचंद्र की, बोलो भक्त वत्सल भगवान की, वीर बजरंग बली की, शंकर भगवान की। ऐसे। चलो बताओ, कैसे लागिस कथा? बने लागिस नहीं? हाँ। अब आप मन ला राम जनम के कथा सुनाबो, ठीक है? एक ठन होगे नहीं? पार्वती ल कथे, अब ये पारव वाला सुन, राम जनम के कथा ला। चलो, ओकर पहली सुंदर ताली बजा लो, अच्छा जोरदार, सबके हाथ से ताली बाजना चाहिए भाई। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। कल कतको कबे वो माड़ी धरहीच, कोन जानी माड़ी कार धरथे। ता बने भजन करो, ता भजन करना चाहिए, भजन के बेर ताली, ताली बजाना चाहिए। ता जेकर हाथ से ताली बाजथे, भगवान ओकर हाथ ला ता बढ़िया मजबूत राखथे। एक समय के बात हे वो, डेरी हाथ अउ जेवनी हाथ में मनमाने झगरा होगे कथे। ता ए नाम लिखवा दो दाई, ये गुड्डू करा। कापी ल दे ना। ये दे, लिख दे ना बेटा, लिख दे, लिख दे। बिचारी मन काजल लगाए बर, पाउडर लगाए बर, राजकुमार के सुंदर 100-100 रुपया दान करे हे दाई हो। एक बार ये मन दादी अउ नानी बन के आए, एक बार ताली बजा दे। हाँ, राजकुमार मानधाता के काजर पाउडर लगाए बर बिचारी मन दान करे हे। भगवान शंकर जी कृपा बनाए रहे। बोलो शंकर भगवान की जय। से गा लइका मन ह भगवान के रूप हे, अउ दाई मन जानथे, ता जब बेटा आथे, बेटी आथे ना, त ओला भगवान मान के ओकर दक्षिणा करे ल जाथे, दान करे ल जाथे। बोलो शंकर भगवान की जय। एकरो नाम लिख दे। 50 रुपया हमर माता राम के तरफ से सुंदर दान हो हे। बोलो शंकर। देखो, जब दोनों हाथ से ताली बाजथे ना, तब भगवान आशीर्वाद देथे। अगले जनम के लिए दोनों हाथ ला मजबूत बना के भेजथे। बोलो शंकर भगवान की। एक समय के बात हे, ये दोनों हाथ में मनमाने झगरा होगे कथे। हाँ, डेरी हाथ अउ जेवनी हाथ झगरा, मनमाने, डेरी हाथ ह नंगत लड़िस पानी पी पी के। कोन ला? जेवनी हाथ ला। अब जेवनी हाथ ला छोड़ के डेरी हाथ भाग गे। एला छोड़ के डेरी हाथ भाग गे। कहाँ? विष्णु भगवान कर। सुने, ता एकर शिकायत करे बर गे रहा। विष्णु भगवान कथे, "बने बने जी डेरी हाथ, गुड मॉर्निंग, कैसे आना हुआ?" डेरी हाथ भड़क गे रहा विष्णु भगवान बर। "सब तोरे सेती ताय, बने बने काम ला जेवनी हाथ ला दे दे हस, अउ जतका अलकरहा वाला काम हे तेला मोला दे दे। आज के बाद मैं जेवनी हाथ से नहीं रहंव।" देख, भड़क गे रहा। विष्णु भगवान कथे, "ओ my God, अलकरहा भड़कहा हे।" कथे, "का बात हे, तेला त बता।" डेरी हाथ कथे, "अब्बड़ अन्याय करथे प्रभु, जेवनी हाथ मोर ऊपर अब्बड़ अन्याय करथे।" कथे, "का अन्याय करथे?" अन्याय नंबर 1, हाँ, आरती करे के बेर होथे, त अपन थारी ल धरे रथे, मोला कटोरी ल धरा दे रथे। अपन थारी ल धरे रथे, मोला कटोरी ल धरा दे रथे। हाँ, अब प्रसाद झोंके के बेर होथे, त अपन ऊपर में रथे, त रथे, हमला तक लदक दे रथे। अतका, हाँ? अउ लइका ला, आ, आ, छी, आ, छी, किहिस लइका तहन डालडा कड़ोरे बर हमला भेज देथे। त हम ओकर संग में डालडा कड़ोरे बर रहे रहिबो। कम से कम भगवान के जिहाँ जिहाँ भजन पूजन होथे, तिहाँ तिहाँ बने ताली ल बजात रहतिस, मोरो मुक्ति हो जतिस। त उही दिन ले जेवनी हाथ अउ डेरी हाथ ला विष्णु भगवान समझाए हे, देखो तुम लोग जहाँ जहाँ भगवान का पूजा पाठ होगा, वहाँ वहाँ जा करके भजन करना, ताली बजाना, तब तुम लोगों का मुक्ति होगा। अइसे कि समझाए हे। सुने, तेकर सेती बने उही दिन ले ताली बजाय के चालू होय। अउ जे मन ताली नइ बजाय हे, तेकर मन के हाथ के मुक्ति नइ होय दाई। तेकर सेती अपन अपन हाथ के मुक्ति करना हे, जोरदार हाथ ऊपर करके बोलो सीताराम हरे हरे। बोलो महाकाल भगवान की। अब पार्वती कथे, भोलेनाथ, राम के जनम कब होथे? तब भगवान शंकर जी महाराज कथे, गौरी, जब जब ये संसार में पाप बाढ़ जथे, अत्याचार बाढ़ जथे, अनाचार बाढ़ जथे, तब तब ये संसार में परमात्मा अवतार लेके आथे। त कथे, कोन ह अत्याचार करथे प्रभु? तब भगवान शंकर जी किहिस, गौरी, ये संसार में अत्याचार करने वाला घलो रिहिस। कोन? रावण। भारी अत्याचारी। त माता पार्वती कथे, ओला छेकइया कोनो रिहिस प्रभु? भगवान शंकर जी कथे, गौरी, रावण ला रोज मनाय, रोज समझाय। कोन हा? माता मंदोदरी हा। हाँ, सिरतोन बात हे, आप मन ला भी जोरदार बात बतात। जब सुते के बेर होय ना, त माता मंदोदरी हा तेल धर के रावण के ओकर पाँव लगाय, अउ रावण के पाँव में तेल लगात लगात रावण ला समझाय, महाराज, संत महात्मा मन ला दुख झन दव, संत महात्मा मन ला दुख झन दव, संत महात्मा मन ला दुख दे ले पाप लगथे प्रभु, तुमन ला श्राप दे दिही। हाँ, अतेक अत्याचार झन करो। अइसे रावण के पाँव दबावत दबावत माता मंदोदरी समझाय। त रावण सुने त, चुप रहो मंदोदरी। इंद्र हमारे घर काम करने आता है, वरुण जल भरता है, पवन झांझ लगाता है, अग्नि चूल्हा जलाता है। ऐसे रावण को डराने चली हो, निकल जाओ यहाँ से। रावण हूँ मैं, दशानन रावण। मंदोदरी कथे, एकर काठी परइया हे, तइसे लागथे का? बोलो शंकर भगवान की जय। भगवान शंकर जी कथे, गौरी, पापी मन ला मारे बर, संत मन ला तारे बर परमात्मा के अवतार होइस। कहाँ अवतार होइस? अवधपुरी रघुकुल मणि राय हो। अवधपुरी रघुकुल मणि राय हो। वेद विदित, वेद विदित तोहि दशरथ नाम। वेद विदित तोहि दशरथ नाम। तहू मन बढ़िया प्यार से सुंदर अवधपुरी जाय के तैयारी करो। अवधपुरी रघुकुल राम नगरी जाने को जी करता है। राम नगरी जाने को जी करता है। सीताराम गाने को जी करता है। सीताराम गाने को जय जय श्री राम। जय जय श्री राम। पार्वती माता कथे, प्रभु, राम के जनम कहाँ होइस? ध्यान से सुनत रहा, विशेष कथा हे। भगवान शंकर जी कथे, गौरी, राम के जनम अवधपुर में होइस। कहाँ होइस? थोड़ा जोर से बोलो, कहाँ होइस? अवधपुर। माता पार्वती खटाक से प्रश्न करिस, प्रभु, ओ दारी बताए रहे तभो अवधपुर कहे रहे, एक घा अउ बताए रहे तभो अवधपुर कहे रहे। त राम के जनम घेरी बेरी अवधपुर में का होथे, काबर होथे? बिलासपुर में काबर नी होय? रायपुर में काबर नी होय? परसोदा का लालपुर में काबर नी होय? कई ठन अउ पुर हे, सही कि गलत? त उहाँ काबर नी होय? घेरी बेरी अवधपुर में काबर होथे? भगवान शंकर कथे, गौरी, वेरी गुड, जोरदार प्रश्न करे ते। हाँ, बता देथों तोर प्रश्न के उत्तर की। ध्यान से सुनत रहो, अवधपुर के मतलब बड़ा जोरदार हे। अ माने नहीं, वध माने हत्या, हिंसा। अ माने नहीं, वध माने हिंसा। अवध में कोई प्रकार के कोई प्राणी ह काकरो हिंसा नहीं करे। अवध में कोई प्राणी ह काकरो कोई भी प्रकार के हिंसा नहीं करे। हिंसा माने मारेच काट नहीं, मन से भी कोई आदमी कोई आदमी ल दुख नहीं दे, तन से भी कोई आदमी कोई आदमी ल दुख नहीं दे, वचन से भी कोई आदमी कोई आदमी ला दुख नहीं दे। एकर सेती ओ गांव के नाम अवध हे। अच्छा, आप मन भी अपन गांव ला अवध बना सकत। एक जगह पूछिस मोला, हमन ला अवध बनाए बर हमर गांव ला का करे लागही गा? मैं कथों, तहूं मन अपन गांव में हिंसा बंद कर दो, अपन गांव में हिंसा बंद कर दो, अवध बन जही तुंहर गांव। त हिंसा बंद करे बर का लागही? पहिली पोल्ट्री फार्म ला बंद करे लागही कि हम? काबर वो तो मनमाने चलत हे, जगह जगह पोल्ट्री फार्म। एक जगह पोल्ट्री फार्म के नाम सुनेंव नहीं, हाँस डरेंव मैं। हाँ, बड़ा भारी पोल्ट्री फार्म। अब वो पोल्ट्री फार्म के नाम ओम साई राम पोल्ट्री फार्म। का नाम? ओम साई राम। अब उहाँ चार पांच झन भिड़े हे, अइसे तोपे हे, अतका ला, छाती अतका ला, अइसे, अउ तोप के हो, कच, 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 कच। 1 घंटा माता ककन ला पउल के कुढ़ो देत। काला? काला? कोको लगा कुकरी ला। ता पोल्ट्री फार्म। आ पोल्ट्री फार्म के नाम ओम साई राम। अउ चलत हे उहाँ कच, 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 कच। ता नाम के हिसाब से काम ठीक हे? तुमन ला पूछत हंव, ठीक हे? त वो गांव कइसे अवधपुर बनही, ले बता। एक काम करो, अपन घर ला अवधपुर बना लो। घर ला अवधपुर बना लो, त घर ला अवधपुर बनाए बर का काम करे लागही? ओतकी घर में भी कोई प्रकार के हिंसा नहीं होना चाहिए। बन जही? वाह, नी बने ददा, कइसे? हमर ससुर आथे तहन हमर ददा मोला 400 देथे कि, हमर ससुर आथे तहन हमर ददा मोला 400 देथे। काबर? जा बेटा, एक ठन कोको लाबे, अउ एक ठन ढोको लाबे कहिके। अब जाए चला लागथे, दुनों डोकरा के जमथे तहन कि। हाँ, झोला म धरे हे ढोको, अउ धरे एक ठन कोको, कोट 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 करत हे। डोकरी ओ दहन पानी ल डबका के रखे। सुने, ओ निकालिस ओ कोको ला, अउ तुरंत उखाने के चालू। हाँ, भइगे डबकत पानी तेम डार दिस। कोट, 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 कोट। तहन चालू बना दिस। अउ डोकरा ल खवा दिस। बोलो शंकर भगवान की। त कस गा ओ घर ह अयोध्या बन जाही, बन जाही। खाए बर भगवान कतको अकन चीज बना हे, तभो ल उहिच में झपाथे आदमी। हाँ। खाए बर भगवान ह कतको अकन चीज बना हे, लेकिन उहिच ला झपात। उही ला साहेब जी बड़ा जोरदार केहे, कबीर साहेब, अरे घर के मुर्दा ल बाहिर में लेके कोन खन गड़ियाय गा। ध्यान से सुनहू, समझ जाहू। घर के मुर्दा ल बाहिर में लेके कोन खन गड़ियाय गा। अब बाहिर के मुर्दा ल घर म लाने भूंज बघार के। Very good. ददा मर गे, उत्ता धुरा लेगही। चलो, चलो, बस आज ही। ओ, लकर धकर चेलिम जोरिस, राम नाम सत हे, खाए पिए मस्त हे। तुरंत तुरंत ओला लेके कोड़ खन के गड़िया के आगे। अउ छुआ मानथे, चुंदी रोखवाही, नख ल कटवाही, कपड़ा ल धोवाही, घर में हड़िया मिट्टी के बर्तन रथे तेल फकवाथे। अतका छुआ। कोन मरे हे? बाप। अब वो कुकरी मरे रथे तेला, बोकरा मरे रथे तेला, ओला लान के भूंज बघार के खाथे त कहिथे, "ओ कोन हे, तोर बड़े बाप हे?" कोन जन मन काला काला खा दिही, समझे के बात हे, मछरी काला खाथे, देखे हो? मछरी काला खाथे? तरिया म जाहू ना, मारबे फोर्स नहीं, बड़बड़ ले निकलथे, तेल टप ले खा देथे, मछरी ह, सुने? हाँ, लब ले खा देथे, तेल मनखे गप ले खाथे। ये समझे के बात हे, हाँसे के बात नो हे। मछरी ओतका गंदा चीज ला खाथे, तेल मनखे खावत हे। कतका बेकार ले बताओ। गलत मत समझहू। ये बात ह नहीं, ये साहेब के बात। सुने? बोकरा ल हमन खावत हन, मछरी ल हमन खावत हन, रंग रंग के चीज ल हमन खावत हन। हमन माने चोवा चंदन लगा हन, त ए दुनिया वाला मन तोल बने मानही? बोलो शंकर भगवान की। काला काला खावत हे आदमी मन। हैं? हुर हुर कथे ते काला खाथे ले तो। खोवा मिठाई खाथे? हैं? हुर हुर कथे ते खोवा मिठाई खाथे का? ओला मनखे खाथे ले, अब सोच के देख लो। बोलो शंकर भगवान की। इच्छा समझे के, भगवान अतेक अकन खाए बर बना हे हमर मन बर, ओ मन ला खा, बने बने साग बना हे, आलू खा, बरी खा, मुनगा खा, तोरई खा, मखना खा। अब ओतका मन नी माढ़त त बरबट्टी खा, सेमी खा, मुरई खा। अब ओतको मन नी माढ़त त छत्तीसगढ़ में रंग रंग के चना बना दे भगवान ह, चना खा। नी बना हे वो? काबली चना, बटरा चना, खैरी चना, चिकनी चना, चना चना। रंग रंग के चना बना दे। अब ओतको म तोर छाती नी जुड़ाथे त भाजी खा। रंग रंग के भाजी बना हे गा, चेज भाजी, लाल भाजी, अमारी भाजी, पाकवा भाजी, चुनचुनिया भाजी, लाकड़ी भाजी, चना भाजी, भाजी, भाजी। कई प्रकार के भाजी बना हे, भाजी खा। अब ओतको म तोर छाती नी जुड़ा त कांदा खा। रंग रंग के कांदा बना हे गा। अभी एक ठन गाना चलत हे, जिमी जिमी जिमी। मैं नी गाँव, तुही मन गावत हो। हाँ, जिमी कांदा निकले, अभी दीदी घर बना रही, बड़ा जोरदार लागिस भाई। हम तो कांदा च कांदा खान दादा। हाँ, तहूँ कांदा खा का। एकर सेती निवेदन करत हों, भगवान अतेक सुंदर सुंदर चीज बना हे, तेला खाओ, लेकिन वो कठिन वाला ला रोज खाओ कहा। झन खाओ। बोलो शंकर भगवान। ये समझे के बात। त माता पार्वती ल भगवान शंकर कथे, गौरी, अयोध्यापुरी में कोई भी प्रकार के हिंसा नहीं होत रहिस। तेकर सेती अयोध्यापुरी में, अवधपुरी में राम जी घेरी बेरी जनम लेके आए। प्रेम से बोल सियावर रामचंद्र की। का? मुझे राम रघुवर से प्यार हो गया, मुझे राम रघुवर से प्यार हो गया, अरे मेरे लिए स्वर्ग सा संसार बन गया। मुझे राम रघुवर से प्यार हो गया, मुझे राम रघुवर से प्यार हो गया, अरे मेरे लिए स्वर्ग सा संसार बन गया। मुझे राम रघुवर से प्यार हो गया, मुझे राम रघुवर से प्यार हो गया, अरे मेरे लिए स्वर्ग सा संसार बन गया। राम रघुवर से प्यार हो गया, राम रघुवर से प्यार हो गया, अरे मेरे लिए स्वर्ग सा संसार बन गया, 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 मेरे लिए स्वर्ग सा संसार पार्वती, अयोध्यापुरी के राजा के नाम रहिस दशरथ। का नाम? दशरथ। प्रेम से बोल दशरथ भगवान की जय। दशरथ कोई साधारण प्राणी नो हे। ये संसार के सबसे कीमती रतन हे, जेकर नाम दशरथ परिस। दसों इंद्री ला जे अपन वश में करके रखे हे, तेकर नाम दशरथ हे। दसों इंद्री जे अपन वश में करके रखे हे, तेकर नाम दशरथ हे। माता पार्वती कथे, "प्रभु, ये दशरथ कोन हे?" तब भगवान शंकर जी किहिस, "गौरी, ये संसार में मेंह राम के ददा बनाए बर खोजे हंव।" एती ल देखो, एती ला, एती ला। ओ दहन कइसे लाड़ू बांटत हे, गपागप खाहू, त एती ल देखो। ओ दहन ला कार देख, ओ पर्दा ल बंद करवा। ओ पर्दा ल बंद करवा। जाना उठ के गा जल्दी। ये मन उठ दहन ला देखथे, काला देखथे। बोलो शंकर भगवान की। राम के नो हे, ये तुहर हमर गांव के रामलीला नो हे, तेम बीड़ी पीने वाला दशरथ बना दिही। बोलो सियावर रामचंद्र की जय। ये तुहर गांव हमर गांव के रामलीला नो हे, जेमे गुटखा खाने वाला दशरथ बना दिही। बोलो शंकर भगवान जय। कइसे? गुटखा खवइया मन ला देखे, वसा नसा रथे नहीं, पूछ मत। 10 रुपया के पाउच, अतक बड़। 10 रुपया के पाउच ला फर्र के चीरथे। अउ अतकी बड़ वाला पाउच में अलग से माखुर जोरा रथे, माखुर। बड़का वाला पाउच ला चीरथे अउ छोटे वाला पाउच ला चीर के छोटे पाउच के माखुर ला बड़े वाला पाउच में मिलाथे। आ मिला के ओला मुरकेट लिही, मुरकेट के अइसे हलाही ओला, देखे हस? हैं? वो हलात रथे, तेला देखथो नहीं, चौघर ला देती तइसे लाग। हला लिही अउ हला के ओला गप ले मुंह म डारथे। हैं? अब गप ले मुंह म डार लिही अउ जगह जगह पुरकथे। ओकर जाही पच ले पुरक दिही, ओकर जाही पच ले पुरक दिही, ओकर जाही पच ले पुरक दिही। अरे, खावत ह त बने खा, अउ सबो लील, दांत इतना करिया हो जा रही, हैं? अतका करिया हो जा रथे, रापा म खड़ोरबे त नी निकले। बोलो शंकर भगवान की जय। आप मन बइठो न भइया, ओकर बइठ जा न, तेल लाही तहन बारबे। कइसे करे बिचारा सेवक हरे, दिया बुझा गे, तेल बारे बर आहे। हमन नी ध्यान देथन ना, तो हमन ध्यान नी देथो, लेकिन बिचारा देख देख। तो बड़ा सुंदर बात हे, महाराज दशरथ, दशरथ बनाए बर भगवान शंकर जी का काम करिस, चारों वेद के हवन करिस। संत मन बताथे कि ये दशरथ कोई दूसरा नोहे दाई हो, चारों वेद ही हा दशरथ के रूप धारण करे। चारों वेद के हवन करिस, चारों वेद ह प्रकट होके भगवान शंकर जी ल कथे, "प्रणाम प्रभु, जो आज्ञा भोलेनाथ।" कथे, "देखो, राम जी का अवतार होने वाला है, ये संसार में राम के अवतार होने वाला है, और राम के जब अवतार होने वाला है, तो ओकर ददा ल पहिली जनम धरे लागही।" कइसे दाई? त राम के ददा कोन बनही? ये संसार में कोई हे राम के ददा बने के लायक? नहीं हे, त तुमन राम के ददा बन जाव। ऋग्वेद, सामवेद, अथर्ववेद, ऋग्वेद, सामवेद, अथर्ववेद, यजुर्वेद, ये चार प्रकार के वेद हे, तेला मिला के दशरथ बना दिस। प्रेम से बोल दशरथ भगवान जय। वेद भगवान की। जे अपन दसों इंद्रिय ल वश में करके रखे हे, तेकर नाम दशरथ हे। डिग्री पावर, हाँ, डिग्री पावर। दशरथ ह ओकर नाम नो हे, डिग्री हे, डिग्री। डॉक्टर ओकर नाम हे। जइसे कोई डॉक्टर ल हमन कथन डॉक्टर, त ओकर नाम हे का? नो हे, पावर, पद, डिग्री, ओकर नाम टेटकू मंगलू। सुने? वइसने दशरथ के नाम नो हे, डिग्री हे, पावर हे भइया। त दशरथ कइसे रही? ध्यान से सुनो। धर्म धुरंधर गुण निधि ज्ञानी, धर्म धुरंधर गुण निधि ज्ञानी, हृदय भगति मति सारंग पानी, हृदय भगति मति सारंग पानी। चूल्हा जलाहूं, अइसे कहने वाला राजा, तेकर नाम धर्म धुरंधर हे, दशरथ हे। प्रेम से बोल भक्तवत्सल भगवान की जय। त मुखिया अइसने होना चाहिए, दशरथ जइसे। सुने? रामायण घलो बताथे मुखिया कइसे होना चाहिए ते। रामायण बताइस, मुखिया मुख सो चाहिए, अउ खान पान सबे, पालय पोसय सकल अंग, तुलसी सहित विवेक। रामायण बताइस मुखिया कइसे होना चाहिए। त रामायण का बताथे, मुखिया मुहूं सहिन होना चाहिए, मुहूं सहिन। ये शरीर के मुखिया कोन हे दाई ददा हो? चलो बता, ये शरीर के मुखिया कोन हे? मुहूं। ये शरीर के मुखिया कोन हे? मुहूं। जेकर मुहूं बढ़िया हे, तेकर शरीर बढ़िया हे। जेकर मुहूं बिगड़ गे, तेकर शरीर बिगड़ गे। सही कि गलत? अब मुहूं बढ़िया हे, बने बने ल खात हे, आदमी तंदुरुस्त हे। आज जेकर मुहूं बिगड़ गे, अलकरहा अलकरहा ल खावत पियत हे, तेकर शरीर कतका दिन ले बने रही? रोज दिन मनमाने टंटन ले पी के आवत हे, ते कइसे रही कथों, बता न भाई। मुहूं बिगड़ गे, मुहूं ह। सुने, रोज दिन संझा कोनो वाला खोजत हे, चेपटी। का? ओकर मन के गाना ल सुनबे नहीं, एक से एक। हाँ, एक से एक गाना। लोग कहते हैं मैं शराबी हूँ। त कस गा, तेहा शराब पियत हस त तोला शराबी नहीं कही, त कइसे अमृत पियइया कही? बोलो शंकर भगवान की। जय। भाई, जइसे जइसे ते काम करबे, तइसे तइसे नाव धराही, हे नहीं भाई? आजकल रंग रंग के गाना बने हे, आधा पाव पिया दे गोलू, बेवफा के गम भुलाना हे। मर जा, मर जा कथों। उही बेवफा के सेती दाई ददा ल छोड़ के भागे हस तेहा। उही बेवफा के सेती दाई ददा ल छोड़ के ते भागे हस। अब वो बेवफा तोला छोड़ के भाग गे, त ते काबर अउ आधा पाव पी के झपावत हस कथों? अउ ओकर गाना ल सुने हो, आधा पाव पिया दे गोलू, बेवफा के गम भुलाना हे। छाती ल मारो ओकर लात में, बोलो शंकर भगवान की जय। समझो जीवन में का करना हे तेला, जीवन में समझ गे उही समझदार हे, उही मानव हे, बोलो शंकर भगवान की जय। महाराज दशरथ जी कोन हे? धर्म धुरंधर, धर्म ला जानने वाला राजा। ये संसार के मुखिया राजा दशरथ रहिस, तइसने शरीर के मुखिया मुहूं हरे। जेकर मुहूं बन गे तेकर शरीर बन गे, मुहूं बिगड़ गे तेकर सब कुछ बिगड़ गे। बतात आजकल 12 साल, 14 साल के लइका मन ह, हैं? गांजा पियत, गांजा। देखे हस गांजा पियइया मन ला? नहीं? गांजा पियइया मन ला देखे हो? 12-14 साल के लइका गांजा पियत हे, मुहूं ल देखबे ना, आँखी ल देखबे त बटेर के देखही कि छटक दी का कबे ते, सुने? अब ये गाल ह चपटा गे। अब गांजा पिए के बेर असम मंतर जपही, असम मंतर जपही, पूछ मत, हाँ। जय शंकर कांटा लगे कंकर, जे देखे झपट के, ओ गिरे हपट के, जे देखे टुकुर टुकुर ओला चाबे बड़वा कुकुर, अइसे कही अउ सरर तिरही। हाँ, नी निकाले कुहरा ल कोनो डहा ले बतात। वो निकालबे नहीं करे। जब अरहत जही नहीं, मरो जिए ल नहीं, भीतरी डहन दंदियाथे वो कुहरा, त मरो जिए ल टीबी बीमारी होए के बरोबर खांसथे। हाँ, मरिच जाही का कबे ते सुने? जगह जगह कुहरा, रेल कस कुहरा निकलत तहान, या डहा ले भर्रास भर्रास फेंकातेच हे, नाक डहा ले फर्रास फर्रास फेंकातेच हे। त एला साइलेंसर पाइप बना हे, एकर ददा नहीं बाँचे बतात नहीं। हाँ। एला साइलेंसर पाइप, कई झन पियइया मन ला देखे नहीं, सिगरेट पियइया, गांजा पियइया ला, ये डहान ले। अब एती ल साइलेंसर पाइप बना हे, एती ल निकालथे कुहरा ला। ये एकर ददा नहीं बाँचे बतात नहीं। फटफटी के साइलेंसर पाइप ला देखे हो, 2-4 साल में टूट जथे, फूट जथे, चिरा जथे। स्टील के हा, स्टील असन के हा। त ये हाड़ा मांस के बाँचही गा? बोलो शंकर भगवान की। त एला साइलेंसर पाइप झन बनाव, बतात नहीं। कैंसर हो जाथे, कैंसर। तान अस्पताल में परे हे, कैंसर होगे गा, अस्पताल में परे, वो मला मरे जान कैंसर होहे तेला। बोलो शंकर भगवान की। मैं खुद देखे हूँ कैंसर वाला। माखुर खवई में कैंसर होइस नहीं, यादे कर होगे छेदा। जांग के मांस ला काट के एकर लगई, 6 महीना में बने होई, या भोंगरा होगे रहा, भोंगरा। एती ल अंगरी ल खुसेरते नहीं, ते आदे डहा ले निकले अंगरी हे ते। नहीं, आँखी में देखे हूँ मैं। आजकल नहीं, 6 महीना। महीना म बने होइस, ओकर बाद फेर माखुर ल खा दिस, बने होइस तहां फेर भोंगरा हो गे, बने कर। बोलो शंकर भगवान की जय। दू घांव भोंगरा होइस, चल दिस ऊपर। कइसे कर डारबे ते? त एकर सेती नशा से दूर हो जाओ, नशा नाश के खान हे। बोलो शंकर भगवान की जय। त कहूं मन ला कहा, दीदी मन ला, सब झन चाहत हो कि नहीं तुम्हार घर हर नशा से दूर रहे, नशा से मुक्त हो? चाहत हो कि नहीं नशा से मुक्त हो? त एक बार जोर से चहु मन चिल्ला के मुक्त मत होय, पियई खवई चलते रहय, चलते रहय, झन चले। काय कथे अइसे अइसे करथे हो? हाँ, जोर से चिल्ला तहू मन, नारी शक्ति जगाना हे अउ शीशी वाला मन ला भगाना हे, कहा ना, नारी शक्ति जगाना हे। ले, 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 ले हो। एतिक मन तो बलाना हे कहा। बोलो शंकर भगवान की। कहना तो नहीं चाहों, लेकिन कहे लग जथे मोला, नशा से आप अपन परिवार ला दूर रखो, स्वस्थ रहो, मस्त रहो। बोलो शंकर भगवान की। राजा दशरथ के तीन झन रानी रहिस दाई। आरती करना हे? त अइसे अइसे करता त करता। अच्छा, 2 बजे आरती करना हे। त 2 बजे भगवान मन आही तोर सेती। बोलो महाकाल भगवान की जय। राजा दशरथ के तीन झन रानी रहिस। देखो, अब ओकर बारे में बढ़िया सुनव। हाँ। कौशल्यादि नारी प्रिया, सब आचरण पुनीत, अउ पति अनुकूल प्रेम दृढ़, हरि पद कमल विनीत। पति अनुकूल प्रेम, हरि पद कमल विनीत। कौशल्यादि नारी प्रिया, सब आचरण पुनीत, पति अनुकूल प्रेम दृढ़, हरि पद कमल विनीत। पति अनुकूल प्रेम दृढ़, हरि पद कमल विनीत। गोविंदा गोपाला मुरली मनोहर नंदलाला। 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 जगत खुशी बजैया, बंसी बजैया नंदलाला। गोविंदा गोपाला मुरली मनोहर नंदलाला। गोविंदा गोपाला मुरली मनोहर बोलो यज्ञ नारायण भगवान की। महाराज दशरथ के तीन झन रानी। ये रामायण में भाई, अभी जे हमन पढ़त हन तेमे, महाराज दशरथ के के झन रानी? सबले बड़े वाली का नाम? थोड़ा जोर से बोलो दाई मन। कौशल्या। ओकर ले छोटे वाली के नाम? कैकेयी। फेर ओकर ले छोटे वाली के नाम? बढ़िया, सुंदर बात हे, याद रखे करो। रामायण के कथा जो भी सुनथो आप मन, पात्र मन के नाम याद रखे करो दाई हो, जरूरी हे। हम सब भारत के वासी अन, छत्तीसगढ़ के रहइया अन, अउ रामायण में काकर का नाम हे, तेला नी जानबो त का मतलब के, हे नी भाई? तो रामायण में सबके पात्र ला जानना जरूरी हे। बोलो शंकर भगवान की। कौशल्या, कैकेयी अउ सुमित्रा, तीन झन रानी। तो तीनों रानी कइसे रहिसे? कौशल्यादि नारी प्रिय सब आचरण पुनीत, पति अनुकूल, पति के अनुकूल चलने वाली माता। पति स्नान करके आगे, सुंदर पूजा करे पति के, अउ सुंदर पति देवता ल भोजन कराए, तेकर बाद भोजन करके अपन भोजन करे। ये पति अनुकूल। त घर वाला ल पहिली खवा तब ते खा, ये नियम हे, छत्तीसगढ़ के नियम हे। त आजकल तो पहिली ल दमोर दे रथे। हाँ, पहिली ल दमोर दे रथे, दमोरे के स्टाइल एकदम जोरदार। त गुड्डू के ददा घूमे ल गे हे, लइका ल कोचक दिस, "चल ना रे भात खाबे।" "नहीं खांव।" "चल ना।" "नहीं खांव मम्मी।" लइका जबरदस्ती बइठ गे। अब खाथे लइका कतकी अकन ये दे, अतकी अकन खाथे तेल देथे, देख कतका कन हे। एती ल देखना। खाथे अतकी अकन, देख कतका कन हे। हाँ। अब वो दू कांवरा खाइस गा लइका ह, दू कांवरा के, एक तो खाए के अलग मन नहीं हे, दू कांवरा खाइस तान, "मम्मी।" अच्छा, काय? "नहीं खांव।" रोज दिन छोड़त हे। सर के अपन धान तिरी। अब एला खावत बने, फेंकत बने। खावत बने, फेंकत बने। हैं? खावत हों त एक बरी हे, अब फेंकत हों त अतका कन। कोई में एक बरी अउ निकाल लेथों किहिस, अतका कन फेर निकालिस, अतका कन एक बरी होथे। आ दू घांव अतका, अतका, कतका होगे? खाली तमतमा के बइठे चांवरा म। बगल वाली पूछत हे, बगल वाली पूछत हे, "अई खा डरे दीदी?" "त नी खाबो त देखत रबो, 9:30 बज गे हे त।" "अब बड़े कहाँ गे हे या?" "कोन जनी कते डहन छुछुआल गे त, अतका बेले नी आहे," कथे। बोलो महाकाल भगवान की जय। माने हमन के घूमे ल जाय रथन तेला छुछुआल गे हे कथे। कइसे? कई झन के आदत पर गे, अंते तंते गोठियाल जाथे। बोलो शंकर भगवान जय। त कई झन के आदत वइसने रहिथे, पहिली ल जमा देथे। नहीं, सुरता करके देख लो, जुन्ना जुन्ना दाई मन, सियनहा मन के खाए बिना ये मन खाबे नहीं करे जी। हाँ, अउ सियनहा मन आतिस त अगरबत्ती ल हटा दे। टप ले उठ के हटाओ, ते उठ के हटा, हटा, हटा। ले बइठे रह, बइठे, बइठ, बइठ, बइठ ना का। उठ, उठ, उठ। वादे कर ली, ओती कर ली। हाँ, उठा ले बेटा। बोलो महाकाल भगवान की जय। तो पहिली दाई मन सियनहा खातिस, सियनहा खातिस, तभे सियनहिन मन ह ओमे एक कांवरा हेर के खातिस। पति परसादी। पहिली डोकरा खाय त उही डोकरी मन निकाल के खाय नहीं। अउ कहा, "एक कन, ए गुड्डू के ददा, एक कन छोड़ दे रबे, सबो ल झन सपेटबे," अइसे कहा। हाँ, हमर मन के सुरता हे जी। बोलो शंकर भगवान। अब खाही जूठा ला? भात वाला नी खाय, बतात में, हाँ, ओकर जूठा खाबो, दिन भर के गुटखा ल बोजे रथे, तेकर जूठा ल खाबो। झन खा, मर जाबे। झन खा, मर जाबे कथे। हाँ, अउ ओ जावन दे ना उहाँ, कहाँ? मेला गा, मेला, मेला हो। हाँ, एके ठन गुल्फी ले रथे, ईमान से मैं देखे हूँ। वो गुल्फी के नाम घलो अलकरहा अउ रंग घलो अलकरहा। करिया वाला गुल्फी, अतक लंबा कइसे करिया वाला रथे, ओकर अलकरहाच नाम हे, डौले के सुही म लेवन नी, अउ दिखथे घलो अलकरहा। हाँ, वो गुल्फी ल एके ठन ले रही, अपन घर वाली ल अइसे खांद में अइसे धर रथे, एक ठन हाथ में अइसे खांद धर रही, एक घांव अपन सरसर ले चुहकही, अउ एक घांव ओला कथे, "प्लीज," अइसे कि ओकर घर वाली ला, "प्लीज," अइसे कथे, तहान वो चुहकथे एक घांव। तहान वो चुहकथे, तहान फेर अपन चुहकथे, "हत रे जूठहा," कथों मैं। घर वाली जूठा ल चुहकथे, जूठहा। हैं? ए समझे के बात हे। हैं? समझे के बात हे, मर्यादा में रहो। घर वाला जूठा ला घर वाली खा सकथे, लेकिन घर वाली जूठा ला घर वाला खाबे, जूठहा कथों ओकरे सेती में। बोलो शंकर भगवान की जय। ये समझे के बात हे भाई। हाँ, इही मन ला समझ गे तब रामायण ला समझ गे, सब ये मन ला नहीं समझे त काला रामायण ला समझे कथे। हे नहीं भाई? बोलो शंकर भगवान की जय। माता कौशल्या, कैकेयी, सुमित्रा, तीन झन रानी, लेकिन तीनों रानी के गर्भ से आज एक भी पुत्र नहीं आए हे। ओकरो चौथापन आगे त राजा दशरथ मन में विचार करिस। का विचार? गुरु गृह गया हो तुरत महिपाल। गुरु गृह गया हो तुरत महिपाल। करन कर शुक्रिया गुरुदेव का, शुक्रिया गुरुदेव का, शुक्रिया गुरुदेव का, शुक्रिया गुरुदेव का। बोलिए जय जय श्री राम। श्री राम। तीन झन रानी राजा दशरथ के, लेकिन आज एको झन लइका ओकरो घर नहीं है। तो गुरु महाराज के पास राजा दशरथ गिस, देखो रामायण कितना सुंदर संकेत करत हे। आपके पास जीवन में कोई भी संकट हो, दुख हो, तो आप गुरु के पास जरूर जाओ। काबर गुरु कोन हे दाई हो? सबले पहिली आप मन ध्यान से सुन लव। गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरु देवो महेश्वरा, गुरु साक्षात पारब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। सब लइका मन जानथो कि नहीं, स्कूल में जाथो ते मन? गुरु ब्रह्मा, गुरु ब्रह्मा माने कोन? ब्रह्मा माने चतुरानन, साक्षात ब्रह्मा जी। गुरु विष्णु, विष्णु माने नारायण भगवान। गुरु देवो महेश्वरा, शंकर भगवान। अउ गुरु देवो महेश्वरा, गुरु साक्षात पारब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। गुरु ही साक्षात पारब्रह्म परमेश्वर हे। गुरु के सेवा करे ले सबो देवता मन के सेवा हो जाथे। बोलो सतगुरुदेव भगवान की। त आजकल गुरु जैसे गुरु होना चाहिए भाई, वशिष्ठ जैसे गुरु होना चाहिए और दशरथ जैसे चेला होना चाहिए, है कि नहीं? एक झन गुरु महाराज के चार झन चेला रिहिस, ध्यान से सुनत रहो। एक झन गुरु महाराज के चार झन चेला, एक झन के नाम एतवारी, एक झन के समारू, एक झन के मंगलू, अउ एक झन के बुधारू। के झन होइस? चार होइस ना? त तीन झन अब्बड़ होशियार रहय, समारू, मंगलू अउ बुधारू, बिकट होशियार। चल बेटा पढ़ा, अइसे कहे नहीं, खड़ा हो जाय समारू हा, A B C D E F पूरा। मंगलू, मंगलू घलो होशियार, बुधारू होशियार, एतवारी अइसे कहे ना, ओ हाथ जोड़ के खड़ा हो जाय। मोला कहीं बुता तियारबे गुरुजी, उद्दे कर दूहूं महाराज। हौला म पानी धर के ला कबे, दूदी हौला एक एक घांव बोहिक लान दूं। फेर पढ़े ल कबे त मोला एको कन नी आय महाराज, मोला क्षमा कर दे गुरुजी। लकड़ी चीर के लान बेटा कबे त बड़े जन टंगिया ल धर के जाहूं, बड़े बड़े ठेंगरा मन ला चीर चीर के लान दूं। एक कांवरा भात रांध दे कबे, अतक बड़ गंजी म भात रांध के कुढ़ो दूं। गोड़ हाथ चपके ल कबे गुरुजी, तेल लगा लगा के मनमाने तोर गोड़ हाथ ला चपकहूं प्रभु। फेर पढ़े ल कबे त मोला नइ आय ददा। गुरुजी कथे बड़ा विचित्र, अब का करना चाहिए? हैं? का करना चाहिए? ये मन पढ़े म होशियार हे, सेवा करे म होशियार हे। परीक्षा ले बर गुरुजी जान रहे बाजार गिस, अब बाजार ले याप बड़ के कलमी आमा लानिस, पाक्का वाला, रासा वाला, बीच ला काटिस, अउ बीच ला काट के माड़ी म बांध। आ माड़ी म बांध के नंगा चिल्लइस, ए दादा, ए दाई, कस टूटी हो गे दादा। नंगत लइका मन ला चिल्लात हे अपन चेला मन ला, दौड़ो बेटा दौड़ो रे, अब्बड़ पीरावत हे, दौड़ो बेटा दौड़ो रे, अब्बड़ पीरावत हे, अब्बड़ पीरावत हे, अउ भारी अगियावत हे। माड़ी ल टांगे रहा डोकरा। सब्बो झन चेला मन दौड़िस, कथे, "गुरुजी, का होगे?" कथे, "माड़ी म कस टूटी होगे बेटा।" "का कस टूटी?" कथे, "कुछु दवाई मिलत होही त बता न गुरुजी, तुरते लाबो, दवाई लगाबो, कस टूटी मिटा जाही।" ये उसने वाला कस टूटी नो हे, त कइसने वाला हे? एला चुहको किहिस, एला चाबो, अब एकर जतका जम्मो रसा हे, पीप भीतरी म भरे हे, तेला चुहक चुहक के, चुहक चुहक के साफ कर दो बेटा, कस टूटी मिटा जाही। ओकर चेला मन नाक ला चपके चालू कर दिस। गुरुच हरे त ओकर कचटूटी ल चुहक देबो। कहीं आय कचटूटी ल चुहक देबो। हम नी चुहकन। समारू भाग गे। गुरुजी कथे, "मंगलू, चुहकबे बेटा।" ऊ भाग गे। तीसरइया वाला बाँचिस, "बुधारू, चुहकबे रे।" कथे, "मोला फड़फड़ासी लागत गुरुजी, मतासी लागत हे का।" एतवारी दौड़ के आइस गा वो चेला। कथे, "काय गुरुजी, चुहकबे?" कथे, "केहे ल नी लागे गुरुजी, टाप ले धरिस गा, टाप ले।" अब करदम ले चाबिस वो कचटूटी ला। त वो कचटूटी थोरे, वो तो कलमी हे मैं। हाँ, वो मार मार कहार कहार करत रहा। करदम ले चाबिस, असन चुहकई चुहकिस, असन चुहकई चुहकिस, ओकला कोदरत ले चुहकिस। पूरा कलमी आमा ल चुहक दिस, ओ दुरिहा ले ओमन देखत। मन का जानही बेईमान मन ह। कचटूटी हे कहात कलमी आमा। बोलो शंकर भगवान की जय। त गुरु महाराज मन कभू कभू अइसने घलो परीक्षा लेथे, परीक्षा म पास हो जाथे ते दसरथ। बोलो सियावर रामचंद्र की जय। त परीक्षा म कोन पास होही जान डरेव? वो जादा पढ़इया मन धुन सेवा करइया मन। तो समझे करो, गुरु अउ चेला के जो शिष्य के, गुरु अउ जो चेला के रिश्ता हे, वो अगाध रिश्ता होना चाहिए। बोलो सतगुरुदेव महाराज की। महाराज दशरथ गिस गुरु के आश्रम में, अउ गुरु के आश्रम में जाके गुरुदेव ल मनावत हे, गुरु मेरी पूजा, गुरु गोविंद, गुरु मेरा पार ब्रह्म, गुरु भगवंत, गुरु मेरी पूजा, गुरु गोविंद, गुरु मेरा पार ब्रह्म, गुरु भगवंत। भी साड़ी पहनते तो थोड़ा मोटा वाला साड़ी पहने करो ना, बढ़िया मोटा वाला साड़ी पहने करो। पहली दाई मन जो मोटा वाला साड़ी पहने ना, तइसने वाला साड़ी पहने करो ना, बढ़िया मोटा साड़ी। आजकल वो अलकरहा वाला साड़ी आ गे, साड़ी के नाम नेट, साड़ी के नाम नेट, अब 2500 रेट। हाँ, साड़ी के नाम नेट, 2500 रेट। का? पेन्ना जाली हो, पूरा पेन्ना जाली हे, पेन्ना जाली मछरी मन फंसे हे। अब ये नेट साड़ी में छोकरी मन फंसे। बोलो शंकर भगवान की जय। गलत मत समझहू, बतात हों। वो जतका बने बने कपड़ा हे ना, तेला मन पहिरत हे, अलकरहा वाला ल एती भेजत। हाँ, अउ छोकरी मन भी आजकल गलत सलत खराब कपड़ा पहिने के चालू कर दे। मैं बहिनी मन ला भी निवेदन करना चाहूँ, गलत समझहू मत, गलत मत समझहू। शॉर्ट कपड़ा, बिल्कुल शॉर्ट कट कपड़ा, छोटे कपड़ा बिल्कुल मत पहनना। आजकल मार्केट में, बाजार में लगातार हादसा हो रहा है, आप लोग सब जान रहे हो। व्हाट्सएप में आ रहा है, फलाना जगह से एक लड़की को किडनैप कर लिया गया, उसके साथ में अभद्र कार्य किया गया और उसका गला काट कर मार दिया। अभी कुछ दिन पहली घटना है डोंगरगढ़ के पास, ये ढारा से वो पार जाथे नहीं, घोटिया वाला रास्ता, 9वीं क्लास की लड़की है। मैं वो समय ये तरफ कार्यक्रम भी करत रहेंव। 9वीं क्लास के लड़की बिचारी का बिगाड़ कर रहिस होही, हरामखोर मन ला नहीं, इतना, इतना दिमाग खराब होथे। हमन का करथन, काकरो लिए एक कैंडल जला देना और विनम्र श्रद्धांजलि। मोर तो खून खौलथे, ए हरामखोर ला नहीं, बीच बाजार में लाव, जेमन हमर बेटी के साथ अत्याचार करथे, ओला मार देथे, ओकर इज्जत से खेलथे, ओला बीच बाजार में लाव। अब बीच बाजार में ला के ओकर शरीर ला गोंदा गोंदा करके ओला जिंदा जला के ओला फांसी और इतना दर्दनाक हादसा, कितना दर्दनाक हादसा, सोच के देखो। आप सबसे निवेदन करत हों मैं, हाँ, वो समय के रावण ह त कम रहिसे, ए आज के रावण मन ओकर से बहुत ज्यादा हरामखोर हो गे। हाँ, आजकल के रावण मन बहुत अत्याचार हो गे हे। एकर सेती मैं बहिनी मन ला कहत हों, थोड़ा बहुत आप मन भी अच्छा कपड़ा, अपन थोड़ा अच्छा कपड़ा पहिरो, ताकि काकरो खराब नजर तुंहर मन ऊपर मत परे। झांसी की रानी लक्ष्मीबाई मर गे, लेकिन अपन इज्जत के ऊपर आंच नइ आन दिस। चमक उठी सन 57 में, वह तलवार पुरानी थी, खूब लड़ी मर्दानी, वह तो झांसी वाली रानी थी। और बुंदेले खरबोलों के मुंह हमने सुनी कहानी थी, खूब लड़ी मर्दानी, वह तो झांसी वाली रानी। तलवार धर के जब अंग्रेज मन से लड़िस नहीं, भांटा मुरई बरोबर काटिस अंग्रेज मन। अंग्रेज मन भागिस पल्ला, आई रे झांसी की रानी, भागो। घोड़ा के टापू के आवाज ला सुन के अंग्रेज मन भागे। काबर? हाथ में धरे रहिस तलवार। भागे अंग्रेज मन। अउ आज के झांसी की रानी मन हाथ में का धरे हे? Touch mobile. अंग्रेज मन भागही? नंबर देबे काकी, कहू तीर में आजी बता। एकर सेती मैं निवेदन करत हूँ बेटी मन ला, आज भी रावण के कमी नइ हे, दुर्योधन के कमी नइ हे। अच्छा कपड़ा पहिनो, काकरो आँखी तुंहर मन ऊपर मत परे। अउ जब तुमन 15,000 के मोबाइल धर सकथो, त 200 रुपया के आलू काटे के ला घलो धर रहे करो, कहत हँव न गा। 15,000 के जब मोबाइल धर सकथो, त 200 रुपया के आलू काटे के ला घलो धर रहा। कोनो कहीं देखिस ना, अइसे लड़ेर के खराब नजर से देखिस त कोचक आँखी ला। हे नहीं भाई? कोनो गलत सलत बोली तब काट ओकर जीभ ला, खेल खतम। आपके साथ कोई खराब करे तो आप भी उसके साथ में अच्छा मत करो। ओ दिन चाय पियत रहेंव कुरुद करा, एक झन छोकरी केरा बेचत रहा, ओती ले एक झन फटफटी वाला टूरा आइस अउ खचाक ले ब्रेक ला दबाइस, ओ टूरी का कहत रहा जानथो? क्या जहर लग रही हो, अइसे कहा। ओ टूरी कथे, आ ना रोगहा, चाट के मर जा किहिस। फटफटी वाला भागते भागिस। बोलो शंकर भगवान की। समझो बात ला। मैं बेटी मन ला भी निवेदन करत हूँ, शॉर्ट कपड़ा बिल्कुल मत पहना, अंग प्रदर्शन वाला कपड़ा बिल्कुल मत पहनना। और पिता और माताओं से भी निवेदन है, बेटी को खराब कपड़ा मत पहनाना, खराब कपड़ा मत पहनाना। सरकार कितना सुंदर फोकस करत हमर बेटी मन बर, बेटी बचाओ बेटी करत हे कि नहीं? बेटी बचाओ बेटी पढ़ाओ। हमन कितना मेहनत करथन बेटी मन ला पढ़ाए बर। बेटी मन ला पता हे, बेटी मन ला पढ़ाए बर बाप कितना मेहनत करथे, खून ला पसीना बना के बिचारा गिराथे। 50 किलो, 60 किलो, 70 किलो बोरा ला बिचारा हा पीठ में लाद के ट्रक में चघथे। पसीना नहीं, वो पिता के खून निकलथे, खून। जानथो, कितना मेहनत करथे बाप, तब कहीं जाके ओह 150 रुपया, 200 रुपया कमाथे। लेकिन हमर बेटी मन, "पापा, मेरे लिए मोबाइल चाहिए", मोबाइल ले दिस बिचारे। एक मिनिमम 200 रुपया कमाने वाला 15,000 के मोबाइल के दिन में कमाही, तब 15,000 के मोबाइल लिही। बेटी मन सोच के देखो, मिनिमम 200 रुपया कमाने वाला आदमी 15,000 रुपया के मोबाइल लिही, त कतका दिन कमाही तब 15,000 के मोबाइल लिही? कभी सोच के देखे हो, पापा कितना मेहनत करथे। पापा की परी मोबाइल धरिस तहन उड़ा गे। हाँ, घर ले निकलिस तहन, "मेरा बाबू ने खाना खाया?" तोर ददा ल पूछेस एकाध दिन, तोर ददा ल पूछेस का एकाध दिन? घर ले निकलिस तहन फोन लगाय ओती, "मेरा बाबू ने ताना ताया?" लगा चेथी ला। एकाध दिन तोर बाप ला पूछ के देख, "पिताजी, आप खाना खाए?" कितना तकलीफ में बेचारा रथे। लेकिन आज हमर बेटी मन समझे नहीं, सरकार कितना सुंदर फोकस करत हे, बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ। माता पिता बेटी को बचाने में लगे हैं, पढ़ाने में लगे हैं, लेकिन बेटियां स्कूल जाकर सिगरेट पीने में लगी हैं। आजकल बेटी मन स्कूल जाकर सिगरेट पिए चालू कर दे। मोर पास मोबाइल में वीडियो हे, नहीं पतियाहू त देखा देथों। छोकरी मन स्कूल जाके बीड़ी पियत हे, गलत हे कि सही? गलत हे कि सही? तो माता और पिता जनों से निवेदन है, बेटी को पढ़ाना भी जरूरी है और बेटी को संस्कार भी देना जरूरी है। संस्कार भी सिखाओ बेटी को। बोलो सियावर रामचंद्र की जय। महाराज दशरथ जी महाराज आज गुरु के आश्रम में पहुंचिस। एक झन छोकरी ला सड़फड़हा आ छी, खिसिया पड़ के फोटका फूलिस। मोला सुरता आ जाथे वो ओकर फोटका। अभी आजकल जाथन नहीं, मैडम बन गे वो हा। मैडम, हाथ मुंह धोए बर ओकर रुकथन नहीं, त फोन ओन गोठिया बर निकले रथे। देखथे तहन हमन ला हाँसथे, स्माइल फेंकथे। अब हमन हाँस देथन, क्या हाँसते हो महाराज? अइसे कइसे सुरता आ जाथे वो तोर कथा। थोरे कबो जी, तोर फोटका सुरता आथे कि। बोलो शंकर भगवान की। तब भजन करे के बेर बिल्कुल ताली बजाना चाहिए। परमात्मा ताली बजात रहे तो वो परमात्मा। अग्नि भगवान में जब हमन प्रसाद डालथन, त स्वाहा काबर कथन? आई? टेल, टेल। स्वाहा। बताओ ना बेटी मन, बताओ, तुम्हाला जल्दी सुरता रथे। प्रसाद ला जब हमन अग्नि भगवान में डालथन, त स्वाहा एकर सेती कथन, अग्नि भगवान के पत्नी के नाम स्वाहा हे, स्वाहा देवी। अच्छा, अग्नि भगवान ला हमन प्रसाद खवाथन, त ओकर घरवाली का नाव लेथन? सोचे के बात हे, हे नहीं भाई? स्वाहा काबर कथन? अग्नि भगवान, अइसे कहि देतेन, अग्नि, अग्नि, अइसे कहि। लेकिन नहीं, स्वाहा, ओकर घरवाली का नाव लेथन? त कोई संत बड़ा जोरदार बात बोले हे, अग्नि भगवान अपन पत्नी ल बड़ा प्रेम करथे, स्वाहा मैया ला। स्वाहा कबे तहन मोर घरवाली के नाव लेवत हे कि गप ले खाथे कि। बोलो सियावर रामचंद्र की। जय। हाँ, सही बात हे, कई झन अपन, ओकर दाई जाही नहीं, "चल ना बेटा, खाना खा ले, चल ना बेटा।" "नहीं खांव कहेंव ना।" ओकर भौजी चल दिही, "चल ना बाबू, चल ना बाबू।" "नहीं खांव।" ओकर घरवाली जाही पानी धर के, "अजी सुनते हो?" हाँ, खड़बड़ा के उठ जथे गा पलंग ले। "मैं तो आ ही रहा था।" चौखर ला दे उसने वाला। तो कई झन अपन घरवाली ल बड़ मया करथे, अग्नि भगवान भी अपन घरवाली ल बड़ मया करथे। स्वाहा अइसे कहबे तहन अग्नि भगवान पाथे। अब आप लोग जब भी प्रसाद खिलाना अग्नि भगवान में, प्रेम से ही खिलाना। ऐसे पंडित जी से पूछ लेना, ऐसे नहीं धरे जाए, ऐसे नहीं धरे जाए प्रसाद ला, ऐसे अंगुली से ऐसे करके। ये नख जो है कटे हुए होना चाहिए, निकले हुए नहीं। नहीं तो ऐसे खवाबे ना तो राक्षसी स्वभाव उत्पन्न हो जाथे हमर अंदर में। या तुमन भी भोजन करहू तो नख जो है ये उंगली से अंदर रहना चाहिए। उंगली से कहीं बाहर ऐसे भोजन ला खाबे ना तो आप से आप राक्षसी प्रवृत्ति, राक्षसी स्वभाव हमर अंदर में आना शुरू हो जाथे। जबरदस्ती दाई संग झगरा करबे, बाप संग झगरा करबे, गांव वाला मन संग झगरा करबे, कहूं नहीं मिलही त कुकरी ल गारी देबे। लेकिन कोई ना कोई संग झगरा करबे। काबर? वो हमर खाना के स्वभाव, खाना के प्रभाव। बोलो सियावर रामचंद्र की जय। प्यार से डालना, स्वाहा। लंबा आवाज, प्रेम से बोलना। कई झन मन कइसे खवाही, अइसे धरही, स्वाहा। कइसे खवावत हस, धुन फेंकत हस, हे नहीं भाई? अग्नि भगवान ला खवाए भी बड़ा प्यार से तरीका होथे। कभी खराब ऐसे हर्रास ले मत फेंकना। अग्नि कुंड में ही जाना चाहिए, बाहर में जाथे ना, तेला राक्षस मन खाथे। हाँ, अउ अग्नि में जाथे, तेला देवता मन पाथे। बोलो सियावर रामचंद्र की जय। हाँ, एक जगह हवन चलत रहय, त वो स्वाहा करे वाला जो अइसे ओ घीव डारे वाला सुरवा नी रथे, लकड़ी के, पंडित मन करा, पंडित ह उहीच ला भुला गे रहय। हाँ, पंडित ह उही सुरवा ल भुला गे रहय, त घर वाला ल कथे, "एक आध ठन चम्मच सम्मच हावे?" कथे, "साग खोय चम्मच हावे, लाव।" कथे, "ला।" अब वो साग खोय चम्मच ल लइस गा, त वो घरे वाला ल धरा दिस, "घीव ल तें डारबे।" अउ घरवाली काला डारही, ओ श्रृंखला बने हे तेला डारही, अउ तें काला डारबे, मैं स्वाहा भर कहूं। अब चालू हो गे स्वाहा। मंतर पढ़त हे साधु हा, पंडित हा, मैं कहत जाहूं, तइसने तहूं मन स्वाहा, अइसे बस कहूं, तें घीव ल डारबे, तें श्रृंखला ल डारबे। अब पंडित चालू करिस मंत्र लगा, "ओम भूर्भुवः स्वाहा", अइसे कहि, त ओकर घर वाला बने चम्मच ला धर रहय, घीव ल डूमिस, अउ घीव ल डूम के आगी म डारिस, स्वाहा। त ओकर घर वाली हादे म पर घर वाला ल हुदरे, वाह। अब ये बेचारा पंडित फेर मंत्र चालू करिस, "ओम भूर्भुवः स्वाहा।" ओकर घर वाला फेर घीव ल डूमिस चम्मच में, अउ फेर अग्नि भगवान में डारिस, स्वाहा। त ओकर घर वाली अपन घर वाला हादे म हुदरे, वाह। ओकर घर वाला कथे, "तें कइसे करथस जी? अलकरहा पूजा पाठ के बेर हुदरती हो?" अइसे नहीं हुदरते हो, अइसे कहि। त ओकर घर वाली का कहिस जानथव? "वाह, हमर दाई घर ले घीव लाने हन, अब्बड़ रेट के घीव हे, कमती कमती नहीं डारस, अतक अतक डारत हस।" त ओकर घर वाला ओकर सेती अइसे अग्नि भगवान में से डारे नी, स्वाहा। त ओकर घर वाली के आत्मा उठे गा, नंगत अकन घीव ल डारत कि कहा दे म हुदरे, वाह। बोलो शंकर भगवान की जय। समझे के बात हे, सब झन संत भगवान मन हा स्वाहा करिस, अउ स्वाहा करिस त भइया, भगति सहित मुनि आहुति दीन्हे, भगति सहित मुनि आहुति दीन्हे, प्रगट अग्नि प्रगट अग्नि प्रगट अग्नि। बोलो यज्ञ नारायण भगवान की जय। राजा दशरथ के पिताजी के नाम अज, ओकर ददा के नाम अज, ठीक हे। अउ चरू में खीर धरे हे, तेला राजा दशरथ ल कथे, "बेटा, एला ले जा अउ तीनों झन रानी मन ला बढ़िया बिठार लेबे अउ चार भाग बना के खिला दे।" अग्नि भगवान ओ चरू ला राजा दशरथ ला दे करके अंतर्ध्यान हो गे। यज्ञ नारायण भगवान के आरती करिस, सब संत भगवान मन के विदा करिस। राजा दशरथ हे तौन चरू में खीर प्रसाद ला धर के रानी मन कर आइस। ध्यान से सुनो एक मिनट, इति। वो पाछू वाली हुदर तो, हाँ, उला हुदर, ये दिन देखना, कइसे बिस्कुट बांटत हे। अउ वो मन कइसे करथे, सबो झन मुड़ी ल जोर डरे हे के जगह, कइसे जुआं हेरत हो। ओ हरियर वाली जुआं ल हेर डरो सबो ला। नहीं, सबो झन मुड़ी ले से जोर डरे तगत। अउ झराव कर जुआं ल सब झन मिल के बोलो शंकर भगवान की। सुंदर अकन ले भइया, राजा दशरथ, ध्यान से सुनो, राजा दशरथ चरू में खीर ला लेकर के रानी मन के पास में आइस, पायस, जेला हमन खीर कथन। अउ थारी में बढ़िया जमो दिस ओला, ध्यान से सुनो, थारी में जमो दिस। थारी के प्रसाद ह के भाग बंटही तेला ध्यान से सुनत रहो। अब थारी में जम गे प्रसाद ह, कतरा जमे कस हो, तहन ओला बीच ला काटिस, बीच ला अइसे काटिस त थारी के प्रसाद के टुकड़ा हो गे। थोड़ा जोर से बोलो, दो। ओमे के एक भाग ला माता कौशल्या ल दिस। कौशल्या माता ओला धरे भर हे नहीं, खाए नहीं हे। बीच से फेर काटिस। अब प्रसाद टोटल के टुकड़ा बन गे अभी तक तीन। एक भाग ला माता कौशल्या ल दे दे, थारी में के भाग बचे हे? दो। दो भाग में के एक भाग ला फेर माता कैकेयी ल दे दिस। अब थारी में के बांचिस? एक। अभी तक प्रसाद के टुकड़ा हो गे हे तीन। एक ला कौशल्या माता धरे हे, एक ला कैकेयी माता, एक भाग थारी में बचे हे, ओला फिर दो कुटका करिस। अब प्रसाद के टुकड़ा बन गे टोटल चार टुकड़ा बन गे। तो चार टुकड़ा में के सबले बड़े भाग माता कौशल्या धरे हे, ओकर बाद छोटे वाला भाग ला कैकई माता। अब थारी में दो भाग फेर बचे, ठीक है, पीछे से, पीछे से, पीछे से। हाँ, जे मन ओंठ ला चांटत हे, ते मन ला दे पहिली। आवत हे ललचहिन हो तुंहरे मन करा। हाँ, सब एक एक कप पीना, अउ खबरदार, दो कप कोई नहीं पीना। बोलो शंकर भगवान की जय। चार भाग प्रसाद में, एक भाग माता कौशल्या, एक भाग कैकई, अब दो भाग प्रसाद बचे हे। राजा दशरथ मन में सोचिस, क्या किया जाए? परम ज्ञानी हे राजा दशरथ ह। कौशल्या के गर्भ से राम का जन्म होना है, कैकई के गर्भ से भरत जी का जन्म और सुमित्रा के गर्भ से लक्ष्मण और शत्रुघ्न का जन्म होना है। तो यदि मैं ये प्रसाद को डायरेक्ट सुमित्रा को दे देता हूं तो लोग क्या कहेंगे, है कि नहीं? लोग ये कहेंगे कि कैकई को एक प्रसाद दिया और कौशल्या को एक प्रसाद दिया, छोटे रानी को ज्यादा प्रेम करता है इसलिए दो प्रसाद दिया, लोग यही कहेंगे। तो क्या किया? राजा दशरथ परम ज्ञानी है। यदि कौशल्या कैकई को दे देता हूं तब भी बात नहीं बनता, क्योंकि सुमित्रा के गर्भ से दो पुत्र का जन्म होना है। त राजा दशरथ परम ज्ञानी हे, जानथे कौशल्या अउ कैकई ह अपन अपन भाग के ला जरूर अपन छोटे बहिनी ल दिही, काबर अब्बड़ प्रेम करथे छोटे बहिनी ला। आजकल अतक प्रेम नहीं रहय, अतक प्रेम नहीं रहय। वो तो एक झन रथे, ते ह लटपट लटपट घर में कटत रथे, ते कोनो एक झन अउ ले आनबे नहीं, ओ तोर चुंदी ल खन डारही, बता धनिया खने के। हाँ, बता। सही तो हे। वो तो तीन तीन झन रहिस बिचारी, तीन तीन झन। सही कि गलत? अब राजा दशरथ जी महाराज एक एक प्रसाद माता कौशल्या कैकई ल दे दिस। तो कौशल्या अउ कैकई ह अपन अपन में के एक एक प्रसाद ला सुमित्रा मैया ल दे दिस। प्रेम से बोल सुमित्रा मैया की जय। तो देखो, यहाँ पर आप सब ला बड़ा सुंदर बात बतात हंव। माता कौशल्या कोन ए? भक्ति ए। अउ कैकई कोन ए? माया। अउ सुमित्रा कोन ए? त्याग। त जेकर मन में त्याग रथे ना, वो चिटपोट नहीं करे। अभी भी कतको घर के बहू मन के अंदर में त्याग रथे, त्याग। साग ला पोरसत हे, सबो साग सिरा जही, तोर बर बांचे नहीं बहू, बांचे न दाई, तुमन खाव ना, बांचे। अतकी मतकी झोर ह बांचे रही, तेम भात ला सान के खा डरथे बिचारी ह, ओला कथे त्याग। अब कई झन इतना जी छुट्टी रथे, एक नंबर के जी छुट्टी जी। हाँ, मोर बर रखिया बरी नी बांचही मुनगा कहिके, दू ठन रखिया बरी, दू ठन मुनगा काली गिलास में जोर के चौर मइटकी में डाल देथे। हाँ, एक नंबर के कई झन जी छुट्टी रथे। हाँ, हम सब ला जानथन, बोलो शंकर भगवान की जय। हाँ, त वो ह त्याग नो हे। माता सुमित्रा हा चिटपोट नी करिस गा, दू ठन प्रसाद कौशल्या धरे हे, दू ठन कैकई धरे, चिटपोट नी करिस जी। ओला कथे त्याग। आजकल के सुमित्रा मन चुपचाप रतिस, दू ठन ते धरे हे, दू ठन ते डरे हे, चुपचाप रतिस, थारी में कूद देतिस, खा डालो। हाँ, कूद देतिस, बता दी। लेकिन बिचारी चुप रहिस, त चुप रहिस तेला जादा मिल गे नहीं, चुप रहिस तेला जादा मिल गे नहीं। त माता सुमित्रा किहिस, बहिनी, जे एक परसाद खाही ते एक झन गुड्डू लइका जनम दिही, दू परसाद खाही ते दू झन। त तुमन अपन अपन में के किस्मत के ला, भाग के ला मोला दे हव, मतलब जनम धरे से पहिली ओ लइका ल मोला दे देव। त महूं कसम खात हंव दीदी कौशल्या, मोर बड़े बेटा होही तेहा तोर बेटा के जिंदगी भर सेवा करही। कसम खात हंव आज। अउ दीदी कैकई, आज से मैं यहू कसम खात हंव, ते जे भाग से मोला प्रसाद देहस ना, वो लइका ल जनम दूं ते जिंदगी भर तोर बेटा के सेवा कर। बोलो सुमित्रा मैया की जय। हे हरे राम। समझ आथे राम जी के कहानी? सुंदर तीनों माता प्रसाद खइस, तीनों माता गर्भवती होइस। अब देखो सुंदर समय आइस, तीनों माता गर्भवती हो गे आज। नवमी तिथि मधुमास पुनीता, नवमी तिथि मधुमास पुनीता, शुभ पक्ष हर जगत प्रीता, शुभ मधुरस अति शीतल धामा, मधुरस ताली थोड़ा जोर से हो। राम जी के अवतार हो, भरत जी के अवतार, लक्ष्मण और शत्रुघ्न महाराज के सुंदर तीनों माता के गर्भ से चारों पुत्र के जन्म हो गए। थोड़ा जोर से ताली हो। बोल सियावर रामचंद्र हो। अरे माँ से आती है आएगी एक दिन, आती है जाएगी एक दिन, आती है आएगी एक दिन, आती है जाएगी एक दिन, आती है आएगी एक दिन, आती है जाएगी एक दिन, मौत आती है आएगी एक दिन, आती है जाएगी एक दिन। एक दिन आही, मतलब आही, पक्का हे। काबर ये संसार में एक बात तय हे, अटल सत्य। अब अटल सत्य का हरे? मृत्यु। हर चीज में शंका करना, लेकिन मृत्यु में कभी शंका मत करना। अरे मौत से किसके रिश्तेदारी है, मौत से किसकी रिश्तेदारी है? आज तुम्हारी तो कल हमारी बारी है। एक दिन सबके मौत आना हे। अब वो बड़ा जोरदार गीत गाए हे कोन? वो फिल्मी गायक। मौत आती है एक दिन, मौत आती है जाएगी एक दिन, मौत आती है आएगी एक दिन, मौत आती है जाएगी एक दिन। ऐसी बातों से क्या घबराना, ऐसी बातों से क्या घबराना, यहाँ पर क्या हो। ला, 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 ला। एक बात ध्यान से सुन लो, गांठ बांध के रख लो, मौत पक्का हे, आही मतलब आही, कोई नइ छोड़े, एक दिन सब ला ले जाही ओहा। त मौत आए के पहिली वो परमात्मा ला प्रेम कर ले। कइसना, कइसना प्रेम करना हे? प्रहलाद जइसे। प्रहलाद कितना प्रेम करे भगवान ला, तहूँ प्रहलाद जइसे प्रेम कर ले। अरे प्रेम करिस प्रहलाद हा, त बरत आगी बुझा गे, अउ रोम नइ जलिस भक्त के, होलिका जल के बुझा गे। अरे प्रेम से मीरा नाचिस गाइस, अउ देखिस सबो सहर हा, अब देखइया मन देखते रह गे, अमृत हो गे जहर हा। मीराबाई जहर दे दिस ओकर परिवार वाला मन, लेकिन मीराबाई जान डरिस कन्हैया जहर दे दे हे, एला पियत हंव। अब मारना हे कि बचाना हे, ते जान। जहर ल पी दिस, अमृत बन गे। मीराबाई विधवा हो गे, तभो ले 16 श्रृंगार करके भगवान कन्हैया के मंदिर में जाए, अउ भगवान कन्हैया के मंदिर में जाके मीरा 16 श्रृंगार करके नाचे रोज। कइसे? पगे घुंघरू मीरा, अरे हम राधे राधे। ऊपर कर लो, नहा कर। सांवरिया कन्हैया, सांवरिया। राधे राधे। गा दो ना एक बार। भज मन राधे, राधे, राधे गोविंदा, राधे। राधे गोविंदा, राधे। भज मन राधे, राधे, राधे गोविंदा, राधे, राधे गोविंदा, राधे। ओ नीक नीक लागे सांवरिया कन्हैया, सांवरिया मोहन मूरतिया। ग्राम की समस्त देवी देवताओं की जय। आइए, अब आरती करेंगे। उतारो मेरा घोर तेरी आरती। मैं बसा कर तेरी मूर्ति, मैं बसा कर तेरी मूर्ति, उतारो मैं राघव तेरी आरती, उतारो मैं राघव तेरी आरती। मैं बसा की दवा तेरे पास है, हर दर्द की दवा तेरे पास है, हर दर्द की दवा तेरे पास है, हर दर्द की दवा तेरे पास है। उतारो मैं राघव तेरी आरती, उतारो घलो जान दो भगवन, मेरी शरण। हर दर्द की दवा तेरे पास है, हर दर्द की दवा तेरे पास है। भक्तन जन करुणा की भीख मांगते, मन में बसा कर तेरी मूर्ति, मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारूं मैं रघुवर तेरी आरती, उतारूं मैं नटवर तेरी आरती, उतारूं। त्रिभुवन पे सत कबीर की जय जय सा। नीलांचल पर राजित मुक्तामणि जैसे। कबीर के आरती अगणित सत कबीर। सो कोई जन गावे। क्षणां वदे वदे। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं। मंगलाय तनोहरि। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। लेकर पिताजी आ जाओ। वक्रतुंड सर्वकार्येषु सर्वदा। एकर मम्मी। सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। बोलो सियावर रामचंद्र की। सरयू के तीरे मा अवधपुरी परम सुहावन हो। राम मिले अवतार सुबर हो। जन्म लिए।